नमस्कार, हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माथे घणे मानूं स्वागत है। दोस्तों, आज आपने बात सुणावां विसा बोली री। तो आ बात किण प्रकार है कि राजा आपरे राणियों ने दुख देवता और राणियों थाकन हुई में घाले जैड़ी वेगी। एक दिन कोई लड़की साह लेवण ने आई और उण राणियों ने एक बात कह दी और वा बात ही कि राजा विसा बोली ने परणीजण आवे नी, जणो जणो सूरवीर है। तो राजा विसा बोली ने कीकर परणीजण ने जावे, राजा रे मों कई हवाल वे और वा विसा बोली 20 सवाल पूछे, राजा उण 20 सवाल रा जवाब दे नी पावे। उणे बाद रे मों राजा ने वही लड़की पासा कीकर लावे। तो आ बात आप बड़े प्रेम रे हाथे पूरी श्रवण करजो। और चैनल माथे आप पहली बार पधारिया हो तो चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा एन ऑल माथे सेट कर दीजो। देखो, एक कोई राजा हा, जकों रे तीन राणियों ही। तो राजा राणियों रे हाथे केड़ो व्यवहार करता? सुबह दिन उगते ही राजा रे अमल बीजो उग जावे, उणे बाद रे में राणियों ने के तीन ही लैण वाइज खड़ी हो जाओ। और लैण वाइज खड़ी कर एन पसे उण नथ रे मों करोन तीर निकाले राजा। अब राणियों इतनी डरियोड़ी एन रोज है जको थाकी थाकी जावे। यानी राजा तीर निकाले जणो राजा पसे पूछे, है कोई म्हारे जैड़ो सूरवीर इण धरती रे माथे? देख, जणो बे तीन ही के, महाराज, आपरे जैड़ो सूरवीर इण धरती माथे कुण ही नी है। एन वे लैण वाइज नी ऊबे रे, जे थोड़ो सो नाक आगो पासो कर दे, तो वो नाक उण तीर रे भेळो ही जावे, या माथे रे लाग जावे तो राणी मर जावे। और राणियों रोज रो दुख, एन राणियों थाकी थाकी जावे, थाकतो, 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 कोई हवाल नी। पर राजा राणियों रे वास्ते कदेई दया नी दिखाई और राजा रो तो ओ रोज रो नेम हो। अब रावळे रे मों धीणो घणो ही हो, कई गायों भैंसियों दुआरती, तो गांव रा लोग उठूं है जको छाछ लेवण वास्ते आवता। उण मांयने एक गांव रे साहूकार री लड़की और वा भी उठे छाछ लेवण वास्ते आवती, रोज आवती। एक दिन उण राणियों ने उण लड़की पूछ्यो, कह्यो, आप तो राजा री राणियों हो, थारे घर रे मों धीणो धापो कोई बात री कमी नी है, पर थे थाकी थाकी क्यों जावो? राणियों उण साहूकार री लड़की ने कोई बात नी बतावे। लड़की रो नाम अवंतिका हो। और वा अवंतिका एक दिन पूछ्यो, दो दिन पूछ्यो, फिर भी है जको कोई बात नी बताई। अब वा कोई बात नी बताई। एक दिन भळे उण अवंतिका पूछ्यो राणियों ने, मने थारे मन री बात तो कह दो, एन थे जको थाकी थाकी क्यों जाओ? अरे थे राजा री राणियों, आम आदमी तो वारे तो तकलीफ घणी वे, कई दुख वे, पर थारे जको किण प्रकार रा कई दुख है? थे थाकी थाकी क्यों जाओ? मने कारण बता दो, सदा सदा वास्ते थारे जको इलाज कर दूं, कोई दुख नेड़ो ही नी रहे। एक दिन राणियों उण अवंतिका ने बात कर ही दी, कह्यो, बाई सा, एड़ी बात है, थे आवो छाछ लेवण वास्ते, एन मैं थाने करूं कोई बात, जे कोई राजा रे गुप्तचर बात सुण ली, एन राजा तक जे बात पूगी, तो राजा थाने सजा देई, एन थाने कैद करा देई। राजा अनवी वे। पसे मोरे देखतो देखतो थे अगर दुख में पड़ जाओ, आ बात माऊं सहन वे कोनी। कह्यो, थे बात तो करो। बा अवंतिका बहुत ही कम उम्र में हर प्रकार री पढ़ाई उणे कियोड़ी, बा सब विद्या ने जाणती और बहुत बड़ी होशियार ही। उणे वेद पढ़ियोड़ा हा, शास्त्र पढ़ियोड़ा हा, एन उणे घर रे मों नित्य सत्संग होती। और उणे पिताजी, अवंतिका रे पिताजी बहुत बड़ा माहिर हा, बहुत बड़ा होशियार मिनख हा। राणियों कह्यो, भाई सा, मारी बात हुणो। दिन उगते पाणी, मिनख तो सूर्य भगवान ने जल चढ़ावे, एन मारे पतिदेव कई करे, आप जो अमल घोटे, उणे बाद में अमल उगे और बाद में मोने तीनों ने के लेण वाई खड़ी रो। जे मैं आगी पाछी थोड़ी वे जाऊं, तो मोरे तो मौत आ जावे। मोरो ओ हा है जको मुट्ठी रे मों रे। लेण वाई ऊभी रो पसे मोरे नतरे मोकरो राजा तीर काढे। एन उणे बाद रे मों तीर परो काढ पसे मोने पूछे, है कोई इण दुनिया रे मों मैं हूँ मोटो सूरवीर? जणो मैं आ ई बात केवां, आप हूँ बड़ो इण धरती रे माथे कोई सूरवीर है कोनी। बोलो भाई सा, इणु वतो तो एक नारी रे कऊँ दुख वे, जको पति चार फेरा खा एन हाथ पकड़न लेन आवे, और वा पत्नी आपरे माँ बाप, सखी सहेलियों, भाई भोजाइयों ने छोड़ ससुराल आवे, एक पति रो संग करे। वही पति अगर दुख देन ढूक जावे, तो उण नारी रे जीवन में कदी सुख आवे? उणो कुण धणी इण संसार रे मों? ईश्वर रे अलावा कोई धणी नी है। क्योंकि पति ही तो नारी रे वास्ते परमेश्वर वे, लेकिन पति ही उण नारी ने दुख देवण ढूक जावे, तो पति रे बाद में परमेश्वर भगवान खुद वे, बाकी तो कई वे। और उण साहूकार री लड़की कह्यो, एर हेर, थोरी जगह अगर मैं वों नी, तो वाड़े में घेटियो कूकतो कीकर आवे, ज्यूं राजा मारे महलों में आ जावे। पर थे राजा री राणियों हो, एन मैं तो एक साहूकार री लड़की हूँ। थोरे और मारे विच में तो घणो फर्क है, आ बात तो हो नी सके। कह्यो, भाई तू कई बात करे, एन आ बात कणी हुण ली तो थारो माथो काट देई। माथो कोई काटे, बात हासी है। वाड़े घेटियो आवे नी, ज्यों है जको राजा मारे महलों रे में आ जावे, थोरी जगह मैं हूँ तो। लेकिन आ तो बात संभव नी, आ तो एक बात ही। पर खैर, कदी थोरी समस्या रो समाधान करूँ। आ बात कर अवंतिका सांस ले, एन आपरे जको घरे गई परी। वा तो आपरे घरे गई परी, अठीने राजा रो कोई आदमी हो, उण आ बात सुण ली। बात सुणी, वो कहूँ घर में कोई काम काज करतो, बात सुणी ने राजा ने बात करी, राजन, आज मैं थोरे बारे में कोई बात हुणी। केड़ी बात हुणी? आपरी राणियों ने अपणे गांव रे में एक साहूकार है, साहूकार री लड़की अवंतिका नाम है। वा लड़की आपरे घरे रोज अठे जको सांस लेवण वास्ते आवे। उण आज आपरी राणियों ने कोई हमासार पूछ्या, पूछणे रे बाद में कह्यो, थे ओने एड़ी थाकी थाकी जाओ, होच करो, हुई में घाले जेड़ी होगी। मैं थोरी जगह परी वों नी, तो राजा वाड़े घेटियो कूकतो कीकर आवे, ज्यों राजा ने मैं लान छोड़ूं। यानी कई बात करे, एक बात हासी करूं। आ बात कही थे हुणी? बिल्कुल मैं हुणी। वाह भाई, राजा ने बहुत बड़ो क्रोध आ गयो। राजा मन में विचार देख्या, साहूकार री लड़की री आ हिम्मत, जो मने जको इतो छोटो बतायो कि वाड़े घेटियो आवे ज्यों राजा आवे, आ तो असंभव बात है, आ बात तो संभव हो ही नी सके। अब तो मैं उण लड़की रे हाथे पहला तो ब्याव करूं, पसे वा मने बतावे कि मैं महलों रे मों घेटियो आवे ज्यों आऊं कि नी आऊं। आ बात उण लड़की करी न करी कीकर, क्योंकि वो तो मूस रो सवाल हो गयो, एक आखर री बात होगी। राजा कहूँ कीनो, आपरे एक हाली बालदी ने बुलायो, उणने कह्यो, जाओ उण साहूकार रे घरे जाओ और साहूकार ने अठे मारे कने बुलाओ। तो राजा रो हलकारो सीधो उठूं रवाने होयो, साहूकार रे घरे गयो। साहूकार रे घरे जान साहूकार ने कह्यो, आपने राजा आज बुलाया। एन उण टाइम उण अवंतिका ने पूरो पतो लाग गयो, पूरो पतो लाग गयो। बात तो बिगड़ गई। जके में कोई फर्क नहीं। अन राजा रे मन में आई है, बा चीज तो हमें कोनी टाल नहीं सके। मारे पिताजी ने जणो ही बुलाया है, पण कुंवर नींद राजा करो ही मारे पिताजी ने सजा नहीं दे दे, इण बात रो पूरो ध्यान राखणो पड़ी। उण लड़की कह्यो, पिताजी, आप हिदुर जाओ, राजा बुलायो है, बेटा मैं उठे जाऊं। जे राजा थाने कोई ओसी बती बात के तो मने उठे बुला लीजो, नहीं तो मैं थारे हाथे हाल जाऊं। के थू हाथे नहीं हालणो, मैं जाऊं। ठीक है, जाओ। अब साहूकार राजा रे दरबार में आन हेठा बैठा आन राजा उण साहूकार ने कह्यो, साहूकार, क्या आपरे लड़की है? के हाँ। काई नाम है? अवंतिका। तो आपरे लड़की रे हाथे मैं ब्याव करना चाहूँ। हे महाराज, आप राजा हो, मैं जको इण नगरी रो एक आम आदमी हूँ, आपरे हाथे भला मारे लड़की रो ब्याव मैं कीकर कराऊं, कीकर संभव है? राजा कह्यो, राजा सावे जकी राणी, बीजी भरे पाणी। मैं चाहूँ कि आपरे लड़की रे हाथे ब्याव करूँ तो बस करणो। हे महाराज, मने माफ कर दो, कोई भूल होगी वे, कोई मारे हूँ गलती होगी वे, तो मैं आपको क्षमा चाहूँ और मने आ बात कह दो और मने माफ कर दो। माफी नाम रो शब्द मारे कने है ही नहीं। बात रो सवाल है, अन मैं थारे लड़की रे हाथे ब्याव करूँ तो करूँ। तू राजी खुशी हो भरी, तो राजी खुशी होई, राजी खुशी हो नी भरी, तो ब्याव तो मैं थारे लड़की रे हाथे करूँ। महाराज, इतनी बात वे तो मैं मारी लड़की रो ब्याव आपरे हाथे करने तैयार हूँ, क्योंकि मैं ना दूं, थे जोर जबरदस्ती हूँ करता हो, तो आ तो एक बहुत ही गलत बात वे। इण वास्ते मारे तरफ हूँ कोई ना नहीं है। थे मारे लड़की रे हाथे ब्याव करणो चाहो, तो मैं मारे लड़की रो ब्याव थारे हाथे करने वास्ते तैयार हूँ, मने स्वीकार है। वाह भाई, या बात साहूकार कह न आपरे घरे गया। लड़की जान कह्यो, पिताजी काई होयो? लड़की रे माथे माथे हाथ राखन कह्यो, बेटी, होयो तो इयो तो काई कोई हो नी, पर जो मैं सावतो वा बात नी हुई। कीकर? मैं सावतो मारे इच्छा हूँ मैं कटे थारो हगपण करूँ, अन मारे हिसाब हूँ मैं थारो ब्याव करूँ। सारे सपनों रे माथे पानी फिर गयो। तो ई पिताजी होयो काई? हे बेटी, राजा कह्यो मैं थारी लड़की अवंतिका रे हाथे ब्याव करूँ। अबे जको मैं मना कियो तो राजा तो कह्यो जबरदस्ती कर ले, मैं तो हाँ देन आयो। कह्यो पिताजी, आपने दुख दे नी, एड़ो काम नी करणो। कह्यो राजा थने दुख दे, वे राजा है, आगली राणियों हुई खादुड़ी वे जड़ी है। अन थारे हाथे ब्याव करी राजा थने दुख दे, मैं कीकर बर्दाश्त करूं? मैं एक लड़की रो पिता हूं, मारो मुंह काळजो धक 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 करे, कांपे। कह्यो पिताजी होश मत करो, मैं जाऊं तो उण राणियों री वो दुख है जको काट दे, थे होश मत करो। अन थने राजा दुख दे, वा चीज मैं देखणी नी चाहूँ। राजा तो आपरे हर बात तय कर दी, अन राजी खुशी उण साहूकार लड़की रे हाथे ब्याव कर दियो, अवंतिका रे हाथे। सब आपो आपरे घरे गया, अन उण सोतरोड़ी राणी अवंतिका ने कह्यो, थू देखे मारे हाथे ब्याव कीनो न मारे हाथे राजा रही, मैं तो थने अठे ला अन अठे पिंजरे में बंद करूं, पिंजरे में बंद करूं। क्यों बंद? इण वास्ते करूं, थे कह्यो कि राजा मैं थोरी जगह वूं मारी राणियों ने थे भिड़ाई, कह्यो थोरी जगह मैं वूं तो वाड़े घेटियो आवे जो राजा आ जावे। अब जिण दिन घेटियो आवे जो मैं थारे महल रे मुं आऊं, उण दिन मैं थारो पति न थू मारी राणी है, नी तो इण पिंजरे रे मोई थू हड़ेला। ऊपर बीजे माळे पिंजरो राख दियो, पिंजरे रे मों उण अवंतिका ने बंद कर दी, चौथी राणी ने, और राजा धम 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 नीचे उतरन ढूका। उण टेम रे मों अवंतिका हेलो कियो, कह्यो महाराज, एक बात मारी और हुण लो, मैं तो नारी जाति हूँ और आप तो पुरुष हो। म्हारे माथे अत्याचार क्यों की? मैं तो आपरे लारे फेरो खान आई हूँ। अब आपरे ऊपर तो कोई है ही नी जको मने छुड़ा सके। थे तो मोटा धणी हो, एन थे म्हारे माथे अत्याचार कर मोटा राजा बनना चाहो, जके हूँ मोटा राजा थे बन नी सको। मैं तो थोरे गुलाम हूँ, मैं तो आपरे अधीन हूँ। अरे थे म्हारो माथो काटो तो थोने केवण वालो कोई कोनी माथो क्यों काट्यो। पर खैर कोई बात नी, राजा तो असली वे वे जको संसार रे में उत्तम ही, यानी मतलब दोरे हूँ दोरो काम वे जको ही कर ले, के म्हारे वास्ते कोई कठिन है ही नी। तो कठिन नी वे तो विसनगर शहर रे में विसा बोली एक लड़की है, उण लड़की रे हाथे करो थे ब्याव, उण लड़की ने थे परणी जनावो, जणो जणो थे राजा वाकई में पूरा हो, नी तो पसे घरे अठे जको लुगायां माथे हुकम हलाया है। इणमें थे सूरवीर को बाजो। राजा ने बहुत बड़ी री आई। एन राजा आपरे तीन ही राणियों ने कह्यो, अब मैं हमार घड़ी अठूं रवाने होऊं, मैं जाऊं विसनगर, एन उठे जा, विसानगर जा, एन विसा बोली रे हाथे ब्याव कर, उन्हें परणीजन लेन आऊं, पसे इन्हें मैं बताऊं, वाकई में मैं राजा हूं कि नी हूं। म्हारी मूस ऊपर रहे, नीचे नी रहे। एन आ अवंतिका जिंदगी भर इण पिंजरे रे मों हड़ेला, मैं देखूं। उण पिंजरे रे आडा मोटा ताला दे दिया, साबियों महल रे मों राख दी। एन राणियों ने कह्यो, इन्हें रोज री एक रोटी देणी, दिन में एक टाइम भोजन देणो, एन दो ही टाइम है जको ने भोजन नी देणो। मैं देखणो चाहूँ, आ मने कीकर उण वाड़े में घेटियो बुलावे ज्यों बुला सके। मैं इणो पतियारो लेवणो चाहूँ। अब राजा उण महलों रे में आया, आपरे एक घोड़े री तैयारी करी। होणी ने कह्यो, भाई थूं घोड़ो सणगार दे बढ़िया, म्हारी तलवार लाओ री, कटार लाओ री, म्हारो मुकुट कठे वो ही लाओ रो। ए आपरो है जको वस्त्र वगैरह हाथे ले लिया। राजा उण घोड़े रे माथे सवार हो रवाने वे गया विसनगर में। बेवता, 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 बेवता राजा जठे सोम वे, राजा ने कोई डर तो हो कोनी, उठे विश्राम कर लेवे। एन प्रभात होते ही राजा उठूं रवाना हो जावे। अब यूं करते, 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 करते आप जणो ठेठ उण विसनगर शहर में पूग गया। अब उण शहर रे मों 5 बजे री टाइम रे मों पूगा। एन घणा हारा कोई 50, 100, 200 आदमी हमें आवे, जकों रा कपड़ा फाटोड़ा, एन आप जणो हैंग धोळा बफंड होयोड़ा। हमें आया न राजा पूछ्यो, अरे विसनगर ओई है? के हाँ सा, विसनगर ओई है। कह्यो, अरे थे जको अठे कोई कंपनी में लागोड़ा, कोई काम करो? कह्यो, थे किए देश रा राजा हो? के मैं फलाणी फलाणी नगरी राजा हूँ। तो थोरे आ ई कंपनी है? विसा बोली परणीजन आया? कहो, तो आ ईज कंपनी है। क्यों? एक भाई ने ऊभो राखन पूछ्यो राजा कि आ कांई बात है? बात विसा बोली 20 सवाल पूछे, यूं ही सीधो ब्याव को करे। वे 20 सवाल पूछे, उणने बाद रे मों नी आवे तो सोने री घटियों दड़ावे। हाँ, अब राजा थोड़क्या इयों असंभित रह्या रे, अपने सवाल रो जवाब तो आवे कोनी, पूछ्यो रे सवाल केड़ा पूछे। जेड़न लारे कोई उण विसनगर राजा रो कोई आदमी हो, उण कहे, ए, आगे हाल, ऊभो ऊभो कांई बातों करे? वो तो आपरे आगे गयो, राजा आपरो घोड़ो ले सीधा उण विसा बोली रे राजा रे दरबार रे में पूग गया। राजा आवता देख, राजा रा कणवारिया खड़ा ही, हमें जान के घोड़ो बांधो और मैं पायगो रे में बांध दो। घोड़ो पायगो रे में बांध दियो। एन राजा है जको उण दरबार रे में पूगा है। एन दरबार रे में बैठा अन कह्यो, भाई राजा रे दूध लाओ। राजा रे दूध लायो। एन थोड़ी देर जो थाळ लायो, राजा थाळ जीम्या। राजा रे मन में उतावळ लागोड़ी, करो विसा बोली मने बुलावे, एन करो मैं परणीजने जाऊं, एन करो मैं फेरो खाऊं। फेरो खाऊं नी, जणो मने नशो वे, वाकई में आज विसा बोली रे हाथे मैं ब्याव कीनो। एन उण अवंतिका ने मैं बतावणो चाहूं कि देख मैं सूरवीर हूं, इण धरती रे माथे और कोई नी। अड़ने दूजोड़े दिन हवारो आयो, विसा बोली आपरे वो मंडप बणायोड़ो ज हो, एन उठे बैठ लीलो, कियो, कुण है भाई? राते म्हारे हाथे ब्याव करने वास्ते कुण आयो, उणने बुला दो आंगणे। राजा ले तलवार ने उठ्या उठूं, बींद बण्योड़ा ही हा, सीधा विसाबोली होमे जान बैठ गया। विसाबोली कह्यो, तैयार हो? के हाँ सा, तैयार हो। सवाल रो जवाब देवण वास्ते? के हाँ सा। तो उण विसाबोली पहलो सवाल कीनो, कह्यो, एक। उणी लारे लारे कह्यो, एक। विसाबोली कह्यो, दो। के राजा ही कह्यो, दो। कह्यो, तीन। के राजा ही कह्यो, तीन। चार, पांच, ज्यों विसाबोली आगे आगे गिणती बोले, ज्यों ज्यों राजा ही लारे गिणती बोले। अन गिणती बोली 20 तक, अन राजा ही लारे लारे 20 तक गिणती बोली। विसाबोली कह्यो, इने ले जाओ और हकरी कोई सोने री घटी वे, खोरड़े हाथों री, खोरड़े हत्थे आली घटी है जो राजा ने दे दीजो। क्योंकि राजा तो ऊभा रे ने कह्यो, आ की करो? के सवाल एक ही है जको थे हुण्यो कोनी, हुण्यो न तो हैंग थे तो लारे लारे बोल्या, जवाब कर दियो कि सवाल पूछ्यो कोनी, सवाल तो यही हा। इण गिणती रो जवाब देणो। राजा ने बराबर सवाल समझ में आया कोनी, जेड़े बे पकड़, बिल्ली ऊंदरे ने कीकर पकड़े? ज्यों राजा रो घोड़ो तो पायको बंध गयो, तलवारों लेन ऊंसी मेल दी, मोळियो ऊंसो मेल दियो। अन उठे राजा का कपड़ा दे दिया, मोटा मोटा पुड़िया हा, खोरड़ो हत्थो हो, वा घटी ले राजा ने दे दी। आ घटी लो, अन आ घटी लियो, बैठा रो, सूनो दड़बो करो, फेरबो करो। अबे सोने रो मोटो बिजनेस राजा रे, काम करने तो मते ही मजूर घणे आवे मोटा मोटा। राजा उठे घटियों फेरे, गोडों रे माथे टाकियों पड़ गई, घटे रा पुड़िया घट गया। अन मोटी मोटी दाढ़ी बध गई, मूसों बध गई, बाल मोटा मोटा बध गया। राजा ने भोजन तो दो टाइम मिले, पण काम सोने री घटियों पीणी पड़े। हाँ, मैं अबूटी उठे बात करे, थे कुण हो? मैं फलाणी जगह राजकुमार हूँ। कि थे? मैं वो राजा हूँ। के और हैंग राजा ने राजकुमारी आप ही बैठा हो भेळा, दन मोनी एड़ा आया रा, कई। अड़ने 3 महीना होया, उण तीन ही राणियों ने चिंता लागण ढूकी। जा अन उण अवंतिका ने कह्यो, रे भाई, थे ओ केड़ो काम कियो? कीकर? राजा तो महीना 3 होया है, पासा ही आया कोनी, हमासार ही नी आयो। थे ओ केड़ो काम कियो, मने बता। के थोरे तो गिरे मेट दीन, नी तो थोने रोज दुख देवता, रोज नथ मोकर तीर काटता। 3 महीना आया, हमके तो हा आयो, रोटी तो होकूं खाओ। ए भाई, रोटी तो होकूं खाओ, पण पति बिनो पत्नी केड़ी? अन पति देव ने लाणा पड़ी हमें, करो की करो? उण अवंतिका कह्यो, थे यूं करो, मने अठूं बारे काढ दो, अन मैं राजा ने लेन आ जाऊं। कह्यो, अरे थने अठूं बारे काढ दीन, राजा परा आया तो मने राजा मार देई। के राजा आया भला, उठे तो कई मिनख बैठा घटियों फेरे, राजा ही उठे घटियों फेरता होई। राजा कहण ना आवे, थोरे में राजा ने लावणा वे, जणो तो मने काढ दो बारे, नी लावणा वे तो थे ही बैठी रो, मैं मों ही बैठी हूँ, बाकी तम कहूँ। थोरे पति है जेड़ा मारे पति है, फेरो थे ही खादो, फेरो मैं ही खादो है। अब राणियों कह्यो, भाई तो बारे काढो इने। लेन आया चाबियों, चाबियों लान ताला खोल पिंजरे में उण अवंतिका ने बारे काढी। अवंतिका कह्यो, अब मैं जाऊं, अब पतिदेव तो थोरा न मोरा हगा ही है, मैं दौड़न तो कठी जावण वाली हूँ कोनी। राजा ने मैं लेन आऊं री 1 महीने रे मों मों। 3 महीना होया बे घटियों ही फेरे, मने पक्को ठा है, पण उठे गयो ठा पड़े बे कई करे। अब अवंतिका कहूँ बाजार में जा अन आपरे जो कोई पुरुष रो रूप बणायो है, बाल कटिंग कराया साइड में, अन माथे मुकुट पहरियो है, अन शेरवानी पहर दी, तलवार कने ले ली, कड़ियों रे कटार बांध दी, खवा माथे मोटो अंगूसो राळ दियो। अब है जको घोड़े रे माथे चढ़न आपरे जको घर आगे आया, राणियों एक ही ओळखे नी। राणियों एक ही ओळखे नी। कह्यो, कीकर ओळखाण है? के ना बापजी, कई ओळखाण नी है। तो मैं अवंतिका। अरे तो अवंतिका ओ भेष? के ओ भेष बणाऊं जणो ही तो राजा ने ला सकूं, ई तो मैं राजा ने कीकर लाऊं? अब जाऊं मैं राजा रे लारे। अब मारो नाम अवंतिका कोनी, म्हारो नाम अवतारिंग है, मैं अवंतिका नी, मैं अवतारिंग हूँ। अच्छा ही? हाँ। अबे जको अवतारिंग बण अन घोड़े रे माथे चढ़न 20 नगर में रवाना हो गया। बेवतो, बेवतो, बेवतो ठेठ उण 20 नगर रे मों पूगा है। अन पूगतो ही कई लोग हमें आया। उणे बेला राजा ही हा, पण हमें जको अवतारिंग रे हमें राजा धक्या कोनी। वे लोग सब देख देखन अवतारिंग रे हमें हंसे। कयो ठाकरो जावो तो हो, पण दन ऊगे म्हारे भेळा हो थे ही। इण टाइम री छुट्टी मिले 5 सूं 7 तक, बाजार में जाओ, थोड़ी जी घूमन आओ, अन पसे रात भर पड़िया रहो, दन उगे अन 6 बजे घटियों मांडो, दन उगे जणो। शाम रा 5 बजे तक ये घटियों फेरनी पड़े। रोटियां तो दो टाइम जिमावे, पण दुख घणो देखणो पड़े। गोडों रे टाकियों पड़ गई, हालो जणो खोड़ावणो पड़े। हाथों रे साला हो गया, मोटी मोटी जटा हैंग बफंड बण्योड़ा। अन अवतारिंग ने ठा पड़्यो, हाँ, राजा री दशा तो आई है। जड़े अन आगे जावे तो राजा रे माथे झपको पड़्यो। ओ, अपणे पतिदेव तो ए ऊभा, पण राजा उण अवतारिंग ने ओळखे नी, आपरी राणी ने ओळखे नी, क्योंकि अब बेस चेंज हो। पण अवतारिंग री नजर आपरे पति रे माथे पड़ी, हाँ, अपणे तो खोमा जी ए ऊभा। हालत बहुत बड़ी काठी है। इतनी दाढ़ी तो मैं कदी देखी कोनी। मोटी मोटी मूछों बधियोड़ी, माथे रा पटिया बधियोड़ा। अन पूरो शरीर धोळो हपंड ओड़ो। कपड़ा हैंग फाटोड़ा पहरोड़ा। बहुत बुरी हालत थी। अब अवतारिंग ज्यों ही दरबार में जान खेंकारो कियो है, आओ, आओ, आओ। अन बे घोड़ों रा होणी घणे ऊभा, कणवारिया दौड़न आया। ठाकरो घोड़ो मने दो और मैं घोड़ो बांध। ना भाई, मारो तो घोड़ो अठे ही रही, अठे ही बांधूं, घोड़ो मारो आगो नी जावे। अब देखो घोड़ो आगो नी जावे, राजा कहे हुआ कईं कोनी, कोई हैंग तो हरीका थोड़ी है, कोई जिद्दी आवे, बांधो भाई घोड़ो अठे। वो घोड़ो उठे बांधियो, थोड़ी देर जो दूध आयो, अन के, आपे अठे रो दूध तो पियो ही कोनी, तो थे राणियों दूध बणान दे, राजा रे दूध आवे जको दूध है जको मोने ही लान पावो, तो मैं वो दूध पियो, ई दूध पियो ही कोनी। राजा कहे, लाओ भाई। राजा वाले कोई बैठो बने इशारो दियो, घटी थोड़ी मोटी बणाजो, क्योंकि दुख घणो दियो है। घोड़ो ही मारे अठे बांधो, दूध ही मैं तो रावळा मूं आवे तो पियो, ई पियो कोनी, इतो दुख दे। इण वास्ते मोटे जको पुड़ियों री घटी बणाओ, अन हाथों हगड़ो खोरड़ो लगा देजो। 100 साला होता, 100 खून पड़तो हाथों। अब अवतारिंग हारू मोटी घटी बणा दी, जोरदार। अड़ने जको थाळ आयो, के थाळ कठों आयो? थाळ मैं बणायो। ना, ना, तो थाळ तो रावळा मूं आवे तो जीमो। अरे थारा भला वे थारा, आ केड़ी करी है। अवतारिंग ने जिमायो थाळ। थाळ बीजो जीम रिया, आपरे बातों करता करता हूग्या। दन उगो न विसा बोली तैयार होई कि हाँ, राते कुण आया परणीजण ने? आवो रा, मैं ब्याव करने वास्ते अब तैयार हूँ। वाह भाई, अवतारिंग कह्यो, भाई थे तैयार हो तो मैं ही तैयार हूँ। गया आंगणे में। अन कह्यो, भाई देखो, मोरत तो है नी, हैं? मोरत तो है नी, बिना मोरते थोरे कहूँ सिस्टम कहूँ है। सवाल पूछ लो, अन मैं दूँ परो जवाब, अन पसे फेरा खोंडे लारे खावणा पड़े। मैं तो फेरा खाऊं ही कोनी। विसा बोली देखियो रे, फेरा खावण वाला जिको कठे ही बैठा होई, अन सवाल रा जवाब देवो तो ही घणा ही है। अन जवाब बराबर नी आया, तो खोरड़े हाथ वाली घटी तैयार पड़ी है, बीजो हूँ हमजूं कोनी। अन थे खोंडे लारे फेरा खणाओ, थोरे लारे खणाओ, बे तो देखी जाए। के नहीं, नहीं, पहला बात करनी पड़ी। विसा बोली के जे सवाल रो जवाब दियो तो मैं खोंडे लारे फेरो खा लेऊं। आ तय हुई। हुआ ठीक है। अब अवतारिंग हमें बैठा विसा बोली री, विसा बोली कह्यो शुरू करो, आओ, थोरो हैंगों री मन वे तो शुरू करो। हमें विसा बोली पूरो आंगण भरियोड़ो हो, राजा ही उण आंगणे में बैठा हा, कई लोग बैठा हा। अन जठे जको घटियों हालती बे आपस में बात करे कि आज नयो सदस्य कोई आयो कोनी, के हमें आवतो ही वेला। जड़े कणी राजा रे आदमी कह्यो, राते आयो जको तो घणा राजा ने परेशान किया, जको बा मोटे पुड़ियों वाली घटी है जकी उन्ने है, खोरड़े हत्या वाली घटी उन्ने ही है। हमार लावां, थे होस मत करो, थे तो घटियो दबकाए राखो। विसा बोली कह्यो, एक, एन उण अवतारी ने कह्यो, परमात्मा एक है, ईश्वर एक है, घड़ण भंजण आलो वो एक है, अल्लाह कहो, ईश्वर कहो, परमपिता परमात्मा कहो, एक हीज है। एन विसा बोली देखियो, अरे वाकई में भाई, एक सवाल रो जवाब तो दे दियो, पण 20 है, 20, 20 रा दोरा देणा है। कह्यो दो, मात पिता दो है, सूरज चांद दो है, और दो हुआ रसना रसी है। एन विसा बोली कह्यो तीन, तीन लोक है, आकाश लोक है, पाताल लोक है, एन भूलोक है। कह्यो चार, चार वेद है, यजुर्वेद है, सामवेद है, अथर्ववेद है और ऋग्वेद है। कह्यो पांच, पांच तत्व है, आकाश, तेज, जल, पृथ्वी और वायु। आकाश, तेज, जल, पृथ्वी और वायु, ये पांच तत्व है। और उण कह्यो छह, छह दर्शन है, जोगी, जंगम, छेवड़ो, सन्यासी, दरवेश, छठो दर्शन ब्रह्म रो, जिणमें मीन न मेघ। सात, सात चायर है। एन हात तक पुगान विसा बोली देख्यो रे, अजे तक तो उत्तर बराबर दियो जाए। पूरी सभा सन्न रहगी, एकदम शांत होगी। विसा बोली कह्यो, आठ, आठ कुली पर्वत है। कह्यो, नौ, नौ कुली नाग है। 10, 10 अवतार है। मच्छ, कच्छ, वराह, नरसिंह, राम, परशुराम, वामन, कृष्णा, बुद्धा अवतार और कल्कि अवतार। 11, 11 रुद्र है। 12 पंथ है। 13 रतन है। 14 विद्या है। 15 तिथि है। 16 कला है। 17 उपनिषद है। 18 बार वनस्पति है। एन विसा बोली एकदम चुपचाप खड़ी। आपरे पिताजी रे मुंडे हमें जोयो, माताजी रे मुंडे हमें जोयो, क्योंकि माता री धीवड़ी अब माता रे हिवड़े हूँ दूर जावण री बेळा आ गई है। आज बीसों बीस सवालों रा जवाब मिल रिया है, सवाल तो दो ही बाकी है। एन अवतारी कह्यो, बोलो, बोलो, बोलो। अब आ तो सवाल कांई पूछणो, उण बात नहीं पहुंच की। होळे होळे कह्यो, इतनी बात करी जड़े कह्यो, हाँ, 19वीं थूं न 20वों बंदो मूं। अबे जको शर्त पूरी हुई, कराओ ब्याव री तैयारियों। अबे जको हैंग ताळियों पीटण ढूका, क्योंकि राजकुमारी विसा बोली रो ब्याव तो करणो हीज हो। शर्तों पूरी वे जणो, पछे तो वींद राजा कह दियो वे के लो हमें ब्याव री तैयारियों करो न फेरा फिरो, के फेरो तो आपे फिरो कोनी तो खोंडे लारे विसा बोली रो ब्याव कराणो। पत्नी तो म्हारी है, पण ब्याव खोंडे लारे कराणो पड़ी, म्हारे लारे नी, क्योंकि मैं मोरत देख नी आयो। हुआ भाई, राजा महाराजा री टाइम ही, वे कहता ज्यों होतो, खोंडो ले परो न खोंडे लारे फेरा खणा दिया। अब कह्यो भाई, देखो, इता दन जिता भी अठे परणीजण री इच्छा हूँ आया है, अब वोने यूं करो, नवी नवी पोशाक दो, क्योंकि कई राजकुमार, कई राजा, कई मोटियार युवक अठे आया है। बे हैंग विसा बोली रे हाथे ब्याव करने हारू आया। पण जड़ तक विसा बोली रो ब्याव नी वे, जड़ तक तो कोंटा अठे घटियों फेरे। हमें तो विसा बोली रो ब्याव ही हो गयो, एन शर्तों पूरी वे जणो घटियों छूटणी चाहिए, हमें यूं करो, सबों री है जो घटियों छोड़ा दो। हैंगों री कपड़ा हिड़ाओ, एन हैंगों ने अठूं छोड़ दो। कह्यो पावणो, ओ तो शुभ काम हैंग आपरे हाथों होणो चाहिए। एन थे कहो ज्यों होई मैं। ठीक है, तो ओ काम म्हारे हाथों ही करवा दूं। अब कई ड्रेसों हिड़ाई है, एन उठे कुंडी मेली है, कुंडी में व्यवस्था करी स्नान री। सबों ने कह्यो, भाई स्नान कर करन आओ, शर्तों पूरी होगी। विसा बोली री शर्त पूरी हुई। एन अवतारी नाम रा आदमी है, जका शर्त जीता है, एन विसा बोली रे हाथे ब्याव करी। अच्छा, यो हैंग बहुत बड़ा राजी हुआ। एन थोरे हैंगों री घटियों छूटी के हैंग राजी हुआ, उणने भेळा भेळा वे ही राजा होया, राजा राजी होया, अवतारिंग रा पति, अवंतिका रा पति। एन कहो भाई हैंग यूं करो, हिनोन करो। नाई जी ने बुलाया, सबां रा बाल कटिंग करवाया। एन दर्जी ने बैठाया, वांरा हैंगों री कपड़ा हिड़ाया, वांरा जको आईठोण कटाया, सबां रा साफ सफाई कर हैंगों ने कपड़ा पहरा पहरा उठूं जीमा जीमा बीर किया। आप आपरा घोड़ा दे देन जाओ भाई, क्योंकि शर्तों पूरी होगी, हमें थोने मैं कणी कैदी अठे नी रहण दूं। अब अवतारिंग होळे कोई कणवारी ने इशारो दियो कि वो आदमी आवे, उणने यूं करो, अठूं ले जाओ, अने बाल आल कईं नी कटावणा, है जो ही सो तो, क्योंकि वो अवंतिका रा पति आवे, के इण आदमी ले जाओ, इने म्हारे जको नौकर रूप में म्हारे हाथ बीर कर दीजो। एक आधी दो अठे देवो को दो दास दासी के देवो, घणी देवो, खूब देवो। इने नौकर ने म्हारे हाथ बीर कर दीजो। म्हारे जको रत आगी। हुआ ठीक है, राजा ने उठूं पकड़ लेन जावण ढूका, राजा देखियो अपन बीजी जगह कोई, आपे राजा हो, एन बीजी जगह जान अपनो सम्मान करे, सम्मान कहूँ करे? बीजी जगह जान ऊबा राख दिया कि आपने जको बाईसा रे हाथ जावणो है। कहो रे थारा भला वे थारा। हैंगों ने घरे मेल्या, मैं ही अणवान कीकर देखीज्यो बाईसा रे हाथ जावणो। पण उठे तो राजा रो हुक्म हो। अवतारिंग कह दियो भाई, अवतारिंग कहो, हो आदमी म्हारे हाथे हाली। तो म्हारे कपड़ा बीजा के कपड़ा हागे ही राखणा पड़ी। हमें उठे जको नौकर बण जाणो है, थोरे केटे कपड़ा सीजे। हुआ भाई, सब लोगों ने आप आपरे बीर करिया के दन दायजो ले लियो, घणो हारो। एन वीसा बोली रथ रे मों बैठी, अवतारिंग रथ रे मों बैठ गया। अब अवतारिंग आपरे पति ने बन के, ए नौकर, थू थारे यूं करो, रथ हाक। हुआ भाई, रथ हाकणो शुरू कियो है। धूम धाम, राजी खुशी, उठूं है जको वीसा बोली ने ले अवतारिंग रवाना हो गया। बेवतो बेवतो नगर हूँ बारे आया। अवतारिंग रे बे तो पति हा, केड़ा ही हा, तो नाम तो कहीजे कोनी। कहो भाई नाम तो कह नी सकूं तो हमें कईं करो। एक टोकरो लायो, टोकरो ले परो उणने गळे रे बांध दियो आपरे पति रे। ओ ए थारे जको गळे रे मों टोकरो मेल दो, बांध दो, क्योंकि अब मैं थारो नाम नी कहूँ। कहो अरे हवाल तो करे पण करो, देखी जाए। कई लोग हाथे हा जो आप आपरा गांव आवे, जो आप आपरे गांव जाबो करया। अब अवतारिंग उणने टोकरियो, टोकरियो के राजा रो नाम राख्यो टोकरियो। ए टोकरिया, पाणी ला, ए टोकरिया, घोड़ों ने सार, घोड़ों रे मालिश कर। एन मतलब हरेक काम है जको टोकरियो कह नी भळावे। राजा देखियो रे थारा भला वे थारा, क्यों है जको वो मेणो खारो लगाओ, एन क्यों वीसा बोली परणीजण ने आओ, आया तो वीसा बोली परणीजण ने, जाओ वीसा बोली रे दायजे में। हे भगवान, केड़ी करी है। एन अपणी तीन राणियों ई बारे हाथे अनीति नी करी होती, तो ए दन नी आवता, कम कम बेचारी बे राणियों म्हारी है जको सेवा तो करती। आ तो मने नौकर बणावड़ो, टोकरियो, टोकरियो के कईं करो। विचार करतो करतो आगे जावे, बेवतो बेवतो राजा तरा मरे, राजा ने पाणी नी मिले। वे हाथे हणगार कियोड़ा कियोड़ा जको जो आप आपरा गांव आए जो बे टळबो करिया, लास्ट में टोकरियो एक रियो। अठीने आवे जको अवतारिंग रो गांव ही नेड़ो आवण ढूको। एन अवतारिंग कहो, भाई देखो, म्हारे हाथे नौकर है और टोकरियो, टोकरियो ही हणगार हकरो होणो सीजे, मोड़ो हणगार काम नी आवे। लोग देखी जका कईं कही, आहो, अवतारिंग रे एड़ो है जको दायजो, एन गळे में टोकरो बांधोड़ो एन ओ फाबे कोनी। हालो भाई, आगे कोई बाजार ही, नाई जी ने बुलाया, बाल कटिंग हकरा कराया, दाढ़ी मूछ हैंग सेट कराई, गळे रो टोकरो खोला दियो, कपड़ा बे फाटोड़िया लिया रा, नवा कपड़ा बढ़िया पहरा दिया, शानदार वीन राजा जैड़ा बणा दिया। बणा आवे जको टोकरिये ने कहो, जाओ, घोड़ों ने रथ रे मों जोत दो। वो तो घोड़ों ने रथ रे मों जोतने गयो, अड़ने जको नाई जी ने कहो, ए बाल है जका भेळा कर दो, टोकरियो भेळो कर दो, नाखून भेळा कर दो, आईटोण काटोड़ी है जका हैंग भेळा कर दो, भेळा कर पोटकी बांध मने दो री। पोटकी बांध अवतारिंग दे दी। अब अवतारिंग रवाना होया, ज्यों ही अवतारिंग ठा हो अपनो गांव तो हमें आयो रो। एन तो नाम तो टोकरियो ही जो कहो भाई देख, मैं जको म्हारे अठे काम है, थोड़ो काम जान आऊँ, जद तक थे अठे ऊबा रेजो हो, एन उण राणी ने वीसा बोली ने कह्यो, भाई, ए आदमी है, एन थने जो कोई ले जावण रो प्रयास करे तो कहीजे तो जाजे मती, पसे और भेळी जाजे, मैं धके आडो आऊं छूं। ठीक है। अठीनूं अवतारिंग तो सीधा आपरे घरे गया। घरे जान राणियों ने कह्यो, लो, हमें म्हारा बे हागी कपड़ा लाओ। आपरा कपड़ा चेंज कर एन अवंतिका बण पाछी उण पिंजरे रे में जा, वा पोटकी लेन बैठ गई। हागी कपड़ा पैर दिया। राणियों ने कह्यो, राजा आवे, होश ही मत करो, राजा आवे न राजा ने मैं लेन आई री, पण थे आ बात ठा मत पड़ण दीजो के राजा ने लेवण वास्ते अवंतिका गई। थोरे कईं नी कहणो। अरे बापजी, म्हे कण वास्ते केवां, म्हे केवां तो मने राजा मार देई। थूं मत केजे कि मूं तो नी कूं, थे थोरे ऐस करो। अबे जको घंटो होयो, 2 घंटा होया, अवतारिंग नी आया। राजा रथ जको रवानो करण ढूका, वीसा बोली कह्यो, ए नौकर, ओ रथ लेन हिदूर जावे। अब वीसा बोली इण बात रो कोई पतो नी, कोई पतो हो कोनी के लेन जाऊं आगे, के नी नी, अठे रोक, म्हारे जको पति देव ने आवण दे, ठाकरों ने आवण दे। के ओ थारे पति कुण? होळे होळे जको राजा आपरी नगरी में बड़ गया, आपरी नगरी में बड़िया पुट राजा किणने धारे? के कोई राजा आजा नी है, अठे आयो तो अवतारिंग रो ई माथो काट देऊं। माडी रथ ले, वीसा बोली ने लेन आपरे द्वार माथे पूग गया। आपरे द्वार रे माथे जान कियो जोरों हेलो, राणियों, आओ बारे आओ। एन मने ने वीसा बोली ने बधाओ। तलवार बताई वीसा बोली ने, अब तो थू म्हारी पत्नी है, वे कोई ठाकरा आकर कठे नी आवे, थू म्हारी पत्नी है, म्हारे हाथे थने रहणो है। वीसा बोली देखियो रे, आप आबरू जातो रही, हाको ऊबो नी करणो, ज्यों है जको म्हारे पति देव में गाढ़ हुयो तो मने ले जाई, नी तो नी, मैं तो अने हाथे जाऊं, बाकी तुम कईं करो। लिखिए लारे जाणो पड़ी। अब वे तीन ही राणियों थाल लेन गई है राजा ने, उण वीसा बोली ने वधाया है, वधान सीधा आंगणे में लाया। वीसा बोली आंगणे में कई जाजमो ढाली है, जाजमो रे माथे बैठा है। अन राजा सीधा ऊपर जावण ढूका, राणियों कह्यो, महाराज ऊपर क्यों जाओ सीधा? कह्यो, बस, उण अवंतिका रो मैं अंत आयो रो। मैं उणने केवण ने जाऊं, देख मैं वीसा बोली ने परणीजन आयो हूं, अन अब म्हारी मूस ऊंसी नीसी। आ बात मैं केवण ने जाऊं। कह्यो, महाराज, जाणे में कोई फायदो है कोनी, अन आप मत जाओ। अरे फायदो कीकर कोनी, राजा रोब जमाई घरे जान, जणो कोई काम है राजा ही करना यार। सीधा जान अवंतिका ने कह्यो, कीकर, कीकर? कहता ने वीसा बोली को परणीजन, बंदो वीसा बोली परणीजन आयो है। महीना तो चार लागा, पण मैं परणीजन आयो हूं। अब म्हारी मूस ऊंसी के नीसी? बोल, थू घणा दिन घणी बातों करती, अब है जको थने पिंजरे रे मोय हाणनो पड़ी, मैं तो एक रोणी बळ लेन आयो रो। तीन धके ही ने एक सौतोड़ी लाई री, थू अठे मोय हाड़ी। कह्यो, भाई राजा, थने धन्यवाद है। इयों कन राजा धम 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 नीसा उतरण ढूका। उण वा पोटकी रे मूं टोकरो बारे परो काढ, टोकरो बजायो, टम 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 टम। टोकरो बाज्यो, राजा रे कोने आवाज पड़ी। टोकरो बेटो हैंदो। राजा रे गळे रे घणा दिन बंध्योड़ो रियो नी। टोकरे री भाषा हैंदी लागी राजा ने। उण वो टोकरो पासो घाल गायब कर दियो। राजा पासा गया। एन उण पिंजरे रे कने जान जोयो न, अठे तो कईं दिखे है कोनी, टोकरे री आवाज कठों आई। एक चक्कर काट्यो राजा। एन राजा देखियो, अने कहूँ ठा, आपे तो वहम हूं आया वो पासा। राजा 400 पावटी नीचे गया, पासो वो टोकरो टम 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 बजाणो शुरू कियो, राजा ने बोली हैंदी लागी। राजा भळे पासा आया, पासा आन अवंतिका ने पूछ्यो, अठे कांई बाज्यो? के मैं तो कईं हुण्यो कोनी, मने तो कईं ठा है कोनी, कांई बाज्यो, थे जाणो। राजा कहे, इतो भरम कीकर होण ढूको, अंके इतो लारलो मने वहम क्यों पड़े? राजा होळे होळे नीसा उतरण ढूका न भळे जको टम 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 एकली बाजे, बंद ही नी वे। राजा ऊभा रिया तो ही बाजतो ही रे, राजा ऊपर आया के बंद हो जावे। जान राजा अवंतिका रे पिंजरे कन जान हाथ जोड़िया, हे राणी, मैं जको थने हाथ जोड़ूं, ओ टोकरो कठे बाजे? कह्यो, मने ठा है कोनी। टोकरो कठे बाजे मने ठा है कोनी। थने 100 ही गुना माफ है, मने तू कह दे। 100 ही गुना माफ है को? 100 ही गुना माफ है। तो पहला स्वीकार करो, थे वाड़े में घेटियो आवे जो दो तीन बार आया कि नी आया? आयो। मने बात मंजूर है, पण हमें थू कह जो मैं करने तैयार हूँ, पण टोकरो कठे बाज्यो? के टोकरो और यो म्हारे कने। मने पिंजरे में बारे काढो। पिंजरे में बारे काढ़िया। ओ टोकरो, ए थोरा नाखून, आ थोरी दाढ़ी, ए थोरा बाल, ए थोरा आईटोण, ए थोरा धोती, ओ थोरो खमेस, ए ओ थोरो टोकरो। राजा कह्यो, रे, ओ ह्यो कीकर, एन थारे कने आया कठूं? के महाराज, थे गया है दूरा, वीसा बोली परणीजणे। तो वीसा बोली परणीज्यो कुण? के उठे अवतार ही हो। तो वो परणीज्यो के लारे, खोंडे लारे के आपरे लारे? के खोंडे लारे परणीज्यो। तो लुगाई लुगाई लारे कोई ब्याव कर सके? के नी करे। तो वो अवतारी बीजो कुण ही कोनी, वो मैं ही जो आपरा बे हागे कपड़ा पहरने बताया कि ओई आदमी हो, बीजो हो तो ओई। अरे राणी, आप? हाँ, हाँ, मैं ही मैं। मैं आपने छुड़ावण वास्ते आई। जे मैं नी आवती तो आ वीसा बोली कंवारी रह जाती, एन थे ही उठे जिंदगी भर उठे रहता, जणो मैं थाने छुड़ावण आई। राजा राणी रा पग झलिया, राणी, थने सौ ही गुना माफ है, एन मैं तो गुना होई, मने माफ करो। थे आ बात किणी कहजो मती, जे आ किणी बात कह दी तो मैं इण संसार रे में जीवतो नी रहूं। राणी कह्यो, मैं तो किणी बात कूं कोनी, पण राजा एड़ो है जको लुगायां रे माथे अत्याचार नी करणो। थे राणी रे माथे अत्याचार क्यों करता? कि मैं जिंदगी में किणो ही नाम ही नी लूं, एन राणी तो घर री बराबर ही भागीदारी रो मिनख वे, मैं उणने जो बराबर प्रेम देऊं, एन उणनो मैं नाम ही नी लूं। आ बात किणी मत कहजो, ओ रहस्य के तो थे जाणो के मैं जाणूं। पर वीसा बोली, वीसा बोली तो आपरी राणी है, एन मारे तो मैं खोंडे लारे फेरो देन लेन आई हूँ, हमें मैं घणा रो कह दूं, मारे लारे फेरो खादो, जके हूँ बा मारी राणी वे नी, मैं तो लुगाई लारे लुगाई तो परणाईजूं कोनी। बा आपरी राणी है, मैं कोई बात कहूँ कोनी, थे न वीसा बोली आपरा प्रेम हूँ रो और मैं ही थोरे हाथे रहूँ। अब राजा रे राणी राजीपो होयो, एन राजा रे तीन राणियों पहला ही, चौथी बा अवंतिका, पांचवी वीसा बोली, पांच राणियों, एन राजा उठे प्रेम हूँ रेवे। तीन राणियों ने जकी बात पतो हो, बा बात वीसा बोली ने पतो हो कोनी। जकी बात वीसा बोली ने पतो हो, बा बात अवंतिका ने सब पतो होई। एन अवंतिका ने जकी बात रो पतो हो, बा तीन राणियों ने वीसा बोली ने जिंदगी भर इण बात रो पतो लागण दीनो कोनी। अब राजा अच्छी तरह रेवे, राणियों रो कदर करण ढूक गया, राणियों ने दुख देवणो बंद कर दियो। एन पूरी नगरी ने अच्छी तरह न्याय देवे और खाया पिया राज किया। तो आज री जो अपनी बात है, वा बात है राजा रा चार सवाल और एक ब्राह्मण देवता री बात है। कई वे के राजा रे दरबार रे मो एक दिन कोई बारू बेवता बेवता संत महात्मा आ जावे और राजा ने बात ही बात में कोई एड़ी चार बात बतान जावे और राजा ने कहो, राजा, इण संसार रे मो चार प्रकार रा मनुष्य होया करे। एक तो वे अति उत्तम, एक वे उत्तम, एक वे जुगत भोगी और एक तो हेंगूं कोम गियोड़ो वे। चार प्रकार रा लोग होया करे। इतनी बात करी तो राजा पूछ्यो, उणे मायने मैं कई श्रेणी रे मो आऊं, आ बात को। तो महात्मा राजा ने कहो, राजा, इण बात रो पूरो जवाब मैं आपने नी देवूं। जो आपने इण बात रो पूरो जवाब चाहितो वे, तो आपरे अठे ही कई विद्वान पंडित है, ब्राह्मण देवता रेवे, आप है जको अठे पूछ सको। तो इतनी बात कर वे महात्मा तो उठूं आपरे कठे तपस्या करने वास्ते गया परा। एन राजा ने अठीने जको खटको लागो, राजा नगरी रे लोगों रे हाथे अन्याय करणो शुरू कियो। तो इण बात ने आप बड़े प्रेम रे हाथे पूरी श्रवण करजो। चैनल माथे आप पहली बार पधारिया हो तो चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा एन ऑल माथे सेट कर दीजो। दोस्तों, आपरो प्यार, स्नेह, आशीर्वाद एड़ो ही बनायो राखजो। एन इण वीडियो ने थोड़ो भाई सेणों तक जरूर भेज दीजो। तो एक कोई राजा हा, तो राजा एड़ा क्रूर प्रवृत्ति रा हा। आप जाणो, आपरी जकी जनता ही, प्रजा ही, जिण प्रजा रे माथे अणूतो कर लगा लगा एन घणी हारी संपत्ति राजा भेळी कर लीवी, खूब धन भेळो कियो। पर राजा रो जको धन हो नी, वो प्रजा रे वास्ते आप जाणो भळे कठे ही काम नी आवे, क्योंकि राजा बोने इणो लाभ देवे ही नी। जे कोई गांव रे मों गरीब व्यक्ति वे, एन राजा तक पूग जावे, एन सहायता परी मांगे, तो राजा कने कऊं जवाब हो, थारे कोई भेळो कमावड़ो है, थारी कोई मैं छोरी करी, मैं राजा हूँ और थे म्हारा प्रजा हो, एन थोने तो कमानो मने देवणो ही है। पर राजा कदी आपरे नगरी रे लोगों री सहायता करी नी। इयों कर का राजा धन संपत्ति घणी भेळी कर ली। एक दिन राजा रे दरबार रे मों कोई परदेसी बारू है जको एक व्यक्ति आयो। एन वारे हाथे कहूँ हूँ, एक है जको कोई महात्मा भी पधारिया। तो महात्मा बहुत बड़ा विद्वान हा। एन महात्मा कहूँ करता, गांव बारे रेवता कि नहीं, अच्छी सुख सुविधाओं घर री होती नी। उन सुख सुविधाओं रो महात्मा कदी है जको उपभोग नी करता। तो वो कोई परदेसी आदमी हो, उणे भेळा संत महात्मा मार्ग मार्ग आया। एन वो गांव रे मों बड़्यो और महात्मा कह्यो, ठहर भाई, हमें जको थारा मारा दो रस्ता है। मैं तो अठे गांव हूँ बारे रहूं, एन थे थोरे भलाई थोरे व्यापार करणो वे तो राजा रे दरबार में जाओ, गांव रे में फिरो, एन मोटा मोटा व्यापारियों हूँ मिलो, लेकिन मारी जगह तो आ गांव बारे है। वाह भाई, अठीने व्यापारी तो आपरे उण गांव रे मों जाता रे, एन महात्मा है जको गांव बारला पाए आपरे कोई अच्छी जगह देख, एन उठे बैठ भगवान री माला फेरणी शुरू कर दी। माला फेरतो, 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 फेरतो उण जगह महात्मा ने कई दिन बीत गया। एन बीतो बीतो 6 महीना बीता। अब कई व्यापारी उठे गांव रे मों व्यापार करने आवे। एक दिन एक व्यापारी जको महात्मा रे भेळो हीज एक बार आयो और महात्मा हूँ थोड़ी जाण पहचान बातचीत हुई। उण राजा ने बात करी, महाराज, आपरे नगरी हूँ बारे एक महात्मा है, बहुत ही बढ़िया मिनख है। एक बार थोड़ी मार्ग रे मों मोरे सत्संग वारे हाथे हुई, तो आप भी कदी जाओ एन उण महात्मा री सत्संग करो नी, तो आपरो जन्म है जको सफल हो जावे। अब राजा रे तो जन्म सफल कियोड़ो हीज हो, राजा रे तो धन संपत्ति सहीजती, एन धन संपत्ति राजा रे नगरी री जकी प्रजा ही नी, वा कमा कमान राजा ने घणी देवती। अब राजा एक दिन घोड़े रे माथे सवार होया, शिकार खेलने वास्ते गया। एन राजा रो घोड़ो महात्मा रे जठे एक आश्रम छोटो सो बण्योड़ो हो, उण आश्रम रे कने वेन दौड़्यो। संत महात्मा री आंख्यों खुली। एन मन में विचार देख्यो रे वाकई में ए राजा है, पर इण राजा री नगरी में कोई संत महात्माओं री कोई कदर है ही नी। इता दिन तो मान लो राजा आपने देख्या कोनी, पर आज तो राजा री नजर आपणे माथे पड़ी वेला, आज तो राजा आपने देख्या वेला। एन आज राजा आपने बतलाए नी, इण बात रो है जको कुछ कुछ कईं करणो पड़ी। अब महात्मा देख्यो राजा आपणे कने नी आवे तो कऊं होयो, आपे तो राजा कने जा सको। वन मती वो काले दिन उगते ही आपे राजा रे दरबार रे में जाओ, राजा ने एड़ी बात बताओ तो राजा ने उण बात रो म्यानो बहुत दोरो मिली। राजा आपरे दिन भर शिकार खेलिए। शाम होते ही राजा आपरे दरबार रे में गया एन खाना पानी जीम महलां रे में आराम सोई गया। दिन भर रा काया होड़ा एन राजा ने बहुत ही बढ़िया नींद आई। अब राजा तो सुई गया, महात्मा दिन उगते ही राजा रे उण दरबार रे माथे आन आवाज लगाई, कह्यो, भाई मने राजा हूँ मिलणो है। तो राजा रे तो कई आली बालदी, संतरी मंत्री, कोमदार, दास दासियों, सेवक खड़ा हा। कह्यो, भाई देखो, भले ही कुण ही वो, राजा हूँ जे आपरे मिलणो वे, तो म्हे सबां हूँ पहला तो राजा ने हमसार करों, एन आपरे आणे री सूचना देवों। जो राजा कहे के भाई मोय मेल दो, तो म्हे आपने राजा रे दरबार रे मो प्रवेश है जको होवण देवों। नी तो नी आपने राजा रे दरबार रे मो प्रवेश को आज होवण दों को काल होवण दों। महात्मा देख्यो, बहुत ही बड़ो दरबार है भाई। एन अठी अठी कई नगरी रे लोगों ने पूछ महात्मा जाणकारी लीनी के भई राजा केड़ा है? के राजा बहुत ही बढ़िया है, 1 रुपयो ही खर्चो नी करे। राजा रे कने इतनी धन संपत्ति है, पर नगरी रा लोग है जो दुखी है, दीन दुखियों री सेवा रे मोई राजा कदी आंटो नहीं देख कोनी, क्योंकि ओ धन है राजा रे सहीजे, एन राजा जाई नी, जणो इण सब धन संपत्ति ने हैंग ने हाथे लेन जाए। इण कारणों महात्मा राजा ने एक सत्य रे मार्ग माथे लावण सारू दरबार रे मो जावण सारू आया हा, पर वो मोय गयो राजा रे कने, राजा ने सूचना दीनी कि वो बारे कोई महात्मा आया है जो आप हूँ मिलणा चावे। जाओ भाई, महात्मा आया तो वने आवण दो। ए जान महात्मा ने कह्यो, महात्मा, मैं राजा ने बात बताई, आपरे आगमन री सूचना दीवी है और राजा आपने मोय आवण नो कह्यो, आप जा सको। महात्मा वने धन्यवाद दिया एन सीधा राजा रे दरबार में जान खड़ा हो गया। राजा आपरे सिंहासन ने माथे बैठा बैठा ही महात्मा रे आगे हाथ जोड़्या कि ओ महात्मा विराजो, आसन ग्रहण करो। महात्मा आपरे जको आसन ने माथे बैठा। एन महात्मा देख्यो भाई राजा मने आणे रो प्रयोजन पूछी, एन क्यों आया इण बारे में कोई न कोई पूछी। पर राजा तो आप जाणो भले कोई बात पूछी नी। आधो घंटो बैठो रिया, घंटो बैठा रिया, मगर राजा री नजर महात्मा हमें बेर की पड़ी नी। उण समय रे मो महात्मा 2-3 घंटों बाद में उण आपरे आसन ने माथों खड़ा होया और राजन ने कह्यो, राजन, अब मैं अठूं आपरे नगरी छोड़न जाऊं। क्यों महात्मा, म्हारी नगरी छोड़न आप क्यों जावो? कह्यो महाराज, आपरी नगरी रे मो संत महात्मा री कोई कदर है कोनी। क्यों? 6 महीना होया मैं आपरे नगरी रे मो बैठो, 6 महीनों आज आपरे दरबार रे मो आयो, लेकिन म्हारी कोई मान मनवार और मने जको आप बतलायो तक नी। इण वास्ते मैं आपरी नगरी छोड़ अठूं जको रवाना हो जाऊं। अब राजा रे तो कोई महात्मा कनूं कईं करावणो हो कोनी। राजा तो आ ई जाणता अठे ओपे राख्या तो खर्चो करणो पड़ी। एन अपणे खर्चो करण वाली तो 1 रुपये री ढूके कोनी। तो राजा कह्यो, भाई महात्मा, आप जाणा चाहो तो भले ही जा सको। एन जातो जातो महात्मा राजा ने कह्यो, राजा, आप है जको सदैव हावचेत रहजो। ओ मनुष्य जीवन है, इण जीवन ने बर्बाद मत करजो। राजा कह्यो, मने आपरी बात समझ में कोई नी। कह्यो, राजन, समझ में आ जाई। इण संसार रे मो चार प्रकार रा मिनख है। एन राजा, मिनखों रे मो तो आप ही आओ, आप भी एक मिनख हो कि नी हो? के हूँ तो मिनख। आप भी माँ रे गर्भ हूँ जन्म लियो कि नी लियो? के लियो तो जन्म मैं ही हूँ। तो आप भी मिनख हो, एन मैं भी मिनख हूँ, एन नगरी रो छोटो मोटो जो भी है, जको सब मिनख है। तो इण संसार रे मो चार प्रकार रा मिनख है। एक तो वे अति उत्तम, एक वे अति उत्तम और दूसरो वे उत्तम, एन तीसरो वे जगत भोगी और चौथोड़ो वे जके रो मैं आपने कईं केवूं, आपने ही पतो ही है, वो है जको किणे ही काम आवणो है कोनी। राजा ने आ बात करी। अब एक प्रकार री बात बतावे तो राजा जाणे भाई आपे उण श्रेणी में आ जाऊं। पर महात्मा तो चार प्रकार रा मिनखों री बात बताई। एक तो अति उत्तम, दूसरो उत्तम, तीजोड़ो जगत भोगी और चौथोड़ो है जको कोई काम रो नी, किणी काम रो नी है, वो मिनख है। राजा आपरे सिंहासन रे माथे ऊं बैठा होया, हाथ जोड़न कह्यो, महात्मा, इण बात रो मने पूरो म्यानो देणो पड़ी। महात्मा कह्यो, राजन, म्यानो केड़ो देणो, जवाब केड़ो देणो? हे महाराज, बाकी तो है कईं कोनी, पण आप जो चार श्रेणी बताई है, इण चारों में मैं जको कई श्रेणी रे मों आऊं, आ बात बताओ, म्हारी श्रेणी कई है? अन महात्मा कहे, देखो, हे राजन, आपरी आ नगरी है, इण नगरी में तो एक हूँ बड़ बड़ ज्ञानी पुरुष रेवे, तो इण बात रो जवाब म्हारे कनूं कईं पूछो? मैं तो जाऊं म्हारे तपस्या माथे, 6 महीना मैं अठे आपरो इंतजार करियो, आप म्हारे कने नहीं आया। अब म्हारे टाइम होयो है भक्ति करने रो, और मैं 12 साल भक्ति करन पछे पाछो आऊं। 12 साल अगर थोने जवाब मिल जाई तो ठीक बात है, नहीं तो अणी मने 12 साल बाद में पूछ लीजो, मैं आपने जवाब दे देऊं, आप कई श्रेणी रे मों आया करो। वाह भाई, महात्मा तो आ बात के अन उण दरबार ने त्याग और उठूं है जको रवाने वे गया। महात्मा आपरे तपस्या करने गया परा। उण नगरी में कई व्यापारी आवे। अब राजा रे मन में लागी कि अपने अठे कई ज्ञानी पंडित है, कई ब्राह्मण देवता ज्ञानी है, वांने क्यों आपे पूछों कनी आ बात, और इण बात रो जवाब वे ब्राह्मण देवता जरूर दे। और वे ब्राह्मण देवता जवाब दे देई, जणो आपणे ठा पड़ जाई आपणी श्रेणी कई है। राजा देखे, मैं अगर अति उत्तम श्रेणी में आ जाऊं नी, तो बाकी बीजोड़े सवाल रो जवाब रो म्हारे कोई लेणो देणो कोनी। पर म्हारी तो तुमार देखणो, मैं कई श्रेणी में आऊं। अब राजा आपरे सभा रे मों बैठोड़ा पंडितों ने कह्यो, पंडित जी बैठा वो। कह्यो, पंडित जी, मैं आपने एक बात पूछूं। बोलो महाराज, कई बात पूछनी चाहो? इण संसार रे मों चार प्रकार रा मिनख वे। एक तो वे अति उत्तम, दूसरो उत्तम और तीसरो जुगत भोगी और चौथोड़ो है जो के कोई काम रो ही नहीं है, वो किणे ही काम रो नहीं है। तो चारों में मैं कई श्रेणी में हूँ, आ बात मने बताओ। अन पंडित जी बैठा बैठा मन में जको खड़ो खड़ो विचार कियो। अब राजा ने मैं कई जवाब दूं? कह्यो महाराज, ओ तो एक बहुत बड़ो सवाल है। अन ओ सवाल कोई थारो पर्सनल सवाल नहीं है। ओ सवाल तो पूरो है जको अण सृष्टि रो सवाल है। आपने मैं श्रेणी बताऊं तो कई लोगों ने इण बात री जाणकारी मिली। कह्यो महाराज, मैं आपरे इण सवाल रो जवाब ढूंढूं, पतो लगाऊं कि इण संसार रे मों ए चार प्रकार रा लोग है जिणे मों आपरी श्रेणी कई है। मैं इण बात रो पतो जरूर लगाऊं। मने इण वास्ते 6 महीने रो वक्त और 6 महीने रो टाइम टेबल देवणो पड़ी। राजा ब्राह्मण देवता ने 6 महीना रो टाइम टेबल दे दियो। अन ब्राह्मण देवता घरे जान बोला बोला बैठ गया, चुपचाप बैठा। अन ब्राह्मणी कह्यो, पति देव, आज आप मोड़ा कीकर हो? कह्यो, आज वो आपणे जकी पगार आवे नी राजकोष हूँ, वा बंद हो जाई। क्यों? क्योंकि राजा मने एक सवाल पूछ्यो और राजा ने कऊं ठा कणी जंप झला दी कि इण संसार रे मों चार प्रकार रा मिनख है, जिणे मों मैं कई श्रेणी में हूँ। इण बात रो जवाब म्हारे कने है कोनी। अन जे मैं जवाब नी दियो तो म्हारी नौकरी जाती रही। वाह भाई, एक महीनो तो बातों बातों में बीत गयो। पंडित जी आपरे घरे ही बैठा, अन सवाल रे जवाब वास्ते ढूंढता ढूंढता, फिरता फिरता, फिरता फिरता कई जगह फिरिया, पर इण सवाल रो जवाब कठई मिलियो ही नी। अन पंडित जी मन में विचार देख्यो रे, अब तो नगरी में जाणे रो काम ही नी है। जे जाऊं तो राजा आ ईज बात पूछी कि म्हारे सवाल रो जवाब दियो। जे मैं इण सवाल रो जवाब नी दे सक्यो तो राजा मने जीवतो छोड़े कोनी, क्योंकि टाइम गमा दियो मैं। यूं करता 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 वे ही महात्मा जका राजा रे दरबार रे मों आ जंग छेड़न गया। जान ब्राह्मण देवता दर्शन किया और महात्मा ने कह्यो, महात्मा, मैं कोई काम आयो। कह्यो, बताओ। इण संसार रे मों चार प्रकार रा मिनख है, वे मिनख किया है, मने बताओ। कह्यो, ओ सवाल फलाणे फलाणे राजा तो को पूछ्यो नी? ए महाराज, मैं उणी राजा रे सभा रो पंडित हूँ और उणी राजा मने पूछ्यो। कह्यो, पंडित जी, आप होश मत करो, न तो थोरी नौकरी जावे एन न है जको थोने कोई दुख देवे। और सवाल तो मैं राजा ने एक सही मार्ग माथे लावण हारू कियो, पर राजा तैयार हा कोनी इणो जवाब सुणण सारू, इण वास्ते मैं उणो जवाब नी दियो। अब महाराज, जवाब देवणो वे तो मैं आपरे हाथे हालूं, एन थे राजा रे दरबार में जान जवाब दे दीजो। कह्यो, आप हाथे हालो तो हाल जाओ, एन जवाब दो तो म्हारे जको सब ठीक रेवे, नी तो राजा मने दरबार बारे काढ़ दी। अब साधु महात्मा पंडित जी रे हाथे हाथे रवाना होया। एन पंडित जी आगे आगे रवाना हुआ, महात्मा लारे लारे, सीधा दे पंडित जी रे घरे। पंडित जी महात्मा री बहुत ही अच्छी सेवा करी, खूब सेवा करी। और पंडित जी महात्मा ने कह्यो, महात्मा, बस मैं तो धन भेळो कियो नी। राजा मने 2 रुपया देवे तो मैं 2 रुपयों में 1 रुपयो तो मैं दान पुण्य कर दूं और 1 रुपयो मैं घर खर्चे में लगा दूं, बाकी म्हारे कने वसत कईं नी है। एन महात्मा इण बात ने समझ गया, बिल्कुल एक आदमी तो ओ ही है मने जवाब देवण वास्ते, और दूसरो मैं, तीसरा तो राजा है ही। एक आध आदमी भले कोई मिल जावे नी तो राजा ने सही तरीके हूँ समझा सकूं। अब महात्मा तो मन में विचार करता ही आन पंडित जी ने पूछ्यो, भाई वो घर किणो है? के वो म्हारे नगर सेठ है। तो हालो, उठे हालो। तो नगर सेठ है, बिल्डिंगों बढ़िया बण्योड़ी है, आपे उठे हालो, सा पाणी पीन पसे राजा रे दरबार में जावो। एन 6 महीना पूरा आज ही होया है, एन आपे हाल जाओ। एन सेठ रे घरे गया, सेठ बैठा, ऐनक पेरोड़ा, एक ऐनक रे ऊपर होन जोवे, एक ऐनक रे नीचे होन जोवे। एन अठीने जको ब्राह्मण देवता एन संत महात्मा दोनों उठे उण सेठ रे दरवाजे रे माथे दस्तक लगाई, लेकिन सेठ तो आपरे बैठा ही नी हुया। पंडित जी महात्मा ने कह्यो, महात्मा, आ बिल्डिंग बढ़िया बणावड़ी है, लेकिन सेठ जी कदे हाथों ही पाणी किने पायो कोनी। पर सेठ जी आप घर रे मोई बहुत बड़ा दुखी है। कीकर? कीकर के माया ने भेळी करी है, पण आप सुख कदी भोगव्यो ही नी है। मैं तो अठे रोज आऊं, मने पतो है, मने तो कदी आठ आनो ही दियो कोनी। ठीक है, महात्मा जोरों आवाज लगाई कि सेठ जी घर में हो? कि हाँ सा, घर में हूँ। तो आपरो म्हारे काम है। कईं काम है? बस अठे आओ तो मैं आपने कह दूं। सेठ जी ज्यों ही उण गेट रे माथे आया, एन महात्मा कह्यो, सेठ जी, म्हारे बीजो तो कईं नी चाहिए, पाणी म्हारे पीवड़ो है, एन रोटी म्हारे जीम्योड़ी है। आप म्हारे भेळा हालो, राजा रे दरबार में जाना हो, म्हारो उठे कईं काम है? है, आपरो भी उठे काम है, एन आज आपे हालो। तो ई कीकर? कीकर के उण राजा रो चार सवाल हा जो ब्राह्मण देवता ने पूछ्यो। ब्राह्मण देवता ने 6 महीना रो टाइम दियो, आज 6 महीना पूरा वे। राजा शायद ब्राह्मण देवता ने कोई सजा देई, कोई न्याय करी, तो आपे हालो। इण बात ने सुणतो आपरे कईं लागे? सेठ जी फटाफट आपरो खमेस पैर, माथे में टोपी पैर, एन महात्मा रे और ब्राह्मण देवता रे हाथे रवाना होगा। तो उण नगरी रा कई लोग हा, वे भी उठे हैंग दरबार रे मों भेळा वे गया, क्योंकि राजा ने आज इण बात रो जवाब मिली। राजा कुण सी श्रेणी में है उण चार जणों में। वे सब भेळा होया, राजा पंडित जी ने देखन कहे, वाह ओ पंडित जी वाह, आज भला पधारिया, आज बहुत ही बढ़िया कीनो, थे मने दर्शन दिया। दर्शन तो दे दिया, मैं आपने सवाल रो जवाब देवण आयो। बोलो सा। राजा कह्यो, मैं आपने सवाल एक बार पासा याद अणा दूं। महात्मा तो आपरे सुपसाप खड़ा। पंडित जी ने कह्यो, जवाब मैं मारे खुद आप ही दे देऊं, थे थोरे पहला बात करणी जकी कर लो। राजा कह्यो, इण संसार रे मों चार प्रकार रा मिनख वे। एक तो वे अति उत्तम, और एक वे उत्तम, और एक वे जुगत भोगी, और एक वे वो जको संसार रे कोई काम रो नहीं है, सबों गयो वीतो वे। बताओ, इण चारों में मैं कुण सी श्रेणी में हूं? इण बात रो जवाब देवणो। पंडित जी कह्यो, इण बात रो जवाब तो है महात्मा दे दे। कोई बात नहीं, भले ही महात्मा दे दे। जणो महात्मा कह्यो, राजन, अब है जो आप मारी बात ने सुणो, सुणो आप मारी बात ने, एन मैं आपने जो इण बात रो जवाब दूं। आप ठीक कह्यो, इण संसार रे मों चार प्रकार रा मिनख वे। एक तो वे वे जकों रे अठे ही घणो ही है, एन उठे ही घणो ही है। ओ है जको पहलो मिनख है। राजा उण बात ने कान लगान आराम सुणे। और दूसरा वे वे जकों रे अठे तो घणो ही है, पण उठे कईं नहीं है। और तीसरा वे वे जकों रे अठे ही कोनी, एन उठे ही कोनी। और चौथो मिनख वो वे, चौथो जीव वो वे जके रे उठे तो घणो ही है, पण अठे कईं कोनी। ए वे चार जणा। राजा सुपसाप खड़ा, कह्यो, महात्मा, मने इण बात ने हावळ समझाओ, समझ में आई कोनी। कह्यो, आपरे सवाल रो जवाब तो मैं दे दियो, अब समझणो तो आपरो काम है। एक बार फेर कह दूं, एक तो वे वे जके रे अठे ही घणो ही है और उठे ही घणो ही है। दूसरो वे वो जके रे अठे घणो ही है पण उठे कईं नहीं है। तीसरो है वो जके रे अठे ही कोनी और उठे ही कईं कोनी। और चौथो वे वो जके रे अठे कईं कोनी, उठे उन्ने घणो ही है। अब राजा आपरे उण सिंहासन ने माथूं बैठा होया, क्योंकि राजा ने इण तरीके हूँ जवाब दियो, क्योंकि राजा भी नाराज नी वे और नगरी रा लोग भी नाराज नी वे। राजा ने समझ में नी आई, जणो राजा बैठा हो एन आज महात्मा रा पांव पकड़िया, पग पकड़िया। हे महात्मा, मैं आपरो शरण विश्रामधारी हूँ। आप है जको मने सही जवाब दो, मने सही बारीकी हूँ समझाओ, मने आ बात समझ में नी आई। क्योंकि कई दिन पहला मने सवाल पूछ्यो कि चार प्रकार रा लोग वे, उण बात रे एन इण बात रे, सवाल रे एन जवाब रे मने तालमेल करन बताओ, विश्लेषण करन बताओ। जद महात्मा कह्यो, तो अब मारी बात प्रैक्टिकल समझ लो, मैं आपने बता दूं। एक तो वे वे पहलो मिनख, जके रे अठे ही घणो ही है, एन उठे घणो ही है। ए राजन, पहला तो आप समझो कि उठे कठे, ओ लोक अन परलोक रे मों जाओ नी, ओ लोक तज छोड़ उण जगह। तो अति उत्तम मिनख तो वो है जके रे अठे ही घणो ही है, एन उठे ही घणो ही है। उण समय महात्मा कह्यो, राजा, ज्यूं मने ही देख लो, मारे इण धरती रे माथे मौज लागुड़ी है और मैं सदैव, मारे तो दिवाली है, कदई कोई टेंशन नी, तकलीफ नी, कोई फोड़ो नी, कोई दुनियादारी री देण नी। साहिब रा बंदा हों, अठे ही कोई दुख नहीं है, एन अठे ही मौज लागुड़ी है, एन भगवान री माला फेरो न हाथों परमार्थ करो, जको उठे भगवान रे दरीखाने जावो नी, जणे आपणे तो कोई तरह री तकलीफ रे कोनी। वो मैं हूँ। एन राजा महात्मा रो हमें देख्या, जण राजा ने आ बात समझ में आ गई, आ बात तो अति उत्तम री है। एन बात ही सही है, और कईं नी सहीजे, एन जे सहीजे तो परमार्थ वास्ते ए लोगों रो भलो करे। आ बात सही है, राजा नाराज क्यों वे? यानी जके रे अठे कईं कोनी, पण उठे घणो ही है। वे है ए पंडित जी। देख लो, अठे तो औरे कने कईं नहीं है। आप वेतन कितो दो? 2 रुपया। 2 रुपयों में 1 रुपयो तो दान, पुण्य, अभ्यागत, गऊआं री सेवा में ए लगा दे और दूसरो रुपयो आपरे घर खर्चे में खर्च करे। आप वेतन कितो दो? केवल 2 रुपया। पण 2 रुपया ए खर्च करे नी, 1 रुपयो आपरे घर वास्ते खर्च करे और 1 रुपयो दान और पुण्य वास्ते खर्च करे। अब देख लो, दूसरो सवाल रो जवाब ओ है। राजा उण बात ने समझ्या, अजे अपनो नंबर को आयो, अपनी श्रेणी अजे आई नी। देखो तो खरी, मैं 2 रुपया दूं, उणमें हूँ रुपयो दान करे, अन रुपयो है जको आपरे घर खर्चे रे मों काम लेवे। है तो वाकई में बहुत बड़ो महान आदमी। के वो तीसरो सवाल रो जवाब, तीसरे सवाल रो जवाब है, जो जके रे कने अठे तो धन घणो ही है, अठे घणो ही है, पण उठे कईं नहीं है। जो महाराज आप हो, आपरे कने अठे आली, बालदी, नौकर, साकर, दास, दासियों, सैनिक, कई खूब है थोरे कने, हाथी, घोड़ा, पालकियों, धन संपत्ति घणी है। पण मने ठा है महाराज, आपरे हाथों रुपयो ही दान कियोड़ो है कोनी। जे आप दान में आठ आनो ही दो कोनी, के नी, अठे दियोड़ो आगे मिलसी, लेणो हाथों हाथ रो। अरे राम जी मिल जावे, नेसो राखो सासी बात रो। अगले लोक रे मों, परलोक रे मों अगर कुछ करणो है, अन अगली कमाई करणी है, तो कुछ दान पुण्य करणो पड़ी, लोगों रो भलो करणो पड़ी। वो हो, आप हो सा। जणो राजा ने ठा पड़्यो, आपे तो जगत भोगी हो। आपे संसार रे लोगों ने दुख देवो अन खुद है जको सुखी रहवणे री कोशिश करो, पण इणमें तो सुख हमें दिखे कोनी। जातो जातो कह्यो, महात्मा, अब है जको चौथोड़े सवाल रो ही मने जवाब दे दो, जको कोई काम रो नी है। उण समय रे मों उण सेठ रे होमे हाथ करन कह्यो, ए सेठ जी, थोरे नगर सेठ है? के हाँ सा। तो औं हाथों पाणी किणी को पाईजे नी। और ओरे कने इतो धन पड़्यो है, मत पूछो बातों। पर आप जाणो, आपरे कने जितो धन है, उण धनूं आप ही कदी सुख नी देख्यो। कदी पेट रे में होरी रोटी औं को खाईजे नी। पेट रे गोंठों दे दे, गोंठों दे दे, कोरो धन भेळो करे। पछे उण धन ने कईं करी, वो धन किणने काम आई? अरे कदी परमार्थ वास्ते काम में लियो नी, आपरे खुद रे वास्ते काम में ले नी, वो धन कईं काम आई? जको रे अठे धन होते हुए भी कईं नी है। अन आगे जको परलोक में जाई तो उठे ही ओरे कईं नहीं है, क्योंकि हाथों कईं दान पुण्य हुए ही कोनी तो कईं हुए। हे राजन, आपरे चार ही सवालों रो जवाब ओ है, यानी जके रे अठे ही घणो ही है, अन उठे ही घणो ही है, वो अति उत्तम मिनख है, जिने भगवान रे घरे ही पैठ है, जिने अठे कईं कोनी, उठे घणो ही है, वो उत्तम मिनख है। अठे तो है जको उण कमाई भेळी नी हो सकी, लेकिन भगवान रे नाम री, राम जी रे नाम री कमाई उण भेळी जरूर करी। और तीसरो, जके अठे तो घणो ही है, पण आगे रे वास्ते उण कईं नी कीनो। लेकिन एक वो भी है जके अठे ही कईं नी कीनो, उठे ही कईं नी कीनो, कोरी माया ने भेळी करी, अन वा माया नी तो खुद रे काम आई, नी बीजे रे काम आवण दे। कीड़ी हंते तीतर खावे न पापी रो धन परले जावे, वो किणे ही काम नी आवे। वो कहे नी, खाधो सो खर्चियो दीनोड़ो आडो आई, खाधो सो खर्चियो दीनोड़ो आडो आई, और जमी में बुरोड़ो लारे रह जाई। जमी में बुरोड़ियो धन वो किणे ही काम नी आवे। महात्मा इतनी बात कर अन उठूं रवाना होण ढूका, राजा आडा फरिया, ए महात्मा, आप मने यूं छोड़न जाओ मती, अन मने हाथों रे मुंह नीसो मती नोखो, अन आज है जको मैं आपरे शरणों में आयो हूँ। ए महाराज, मारे माथे हाथ धरो, अन मने कोई सद्बुद्धि देवो, मार्ग बताओ। तो महात्मा ने राजा रे माथे दया आई, अन राजा ने सेला बनाया, राजा ने उपदेश दिया। राजा कने इतो धन हो, वो धन उण प्रजा रे मों बांटणो है नी, जको जरूरतमंद वे, जको कमावण री पहुंच नी वे, कमा नी सके, जिने सख्त जरूरत वे, उणी सहायता करणी। जो गरीब है, धंधो कर सके तो उण कने धंधो नी, उणे धंधे लगावणो, काम काज देवणो। राजा उण नगरी रो विकास शुरू कर दियो। राजा ब्राह्मण लोगों री, पंडित लोगों री, वारी है जको कदर करणी शुरू कर दी। जको फालतू रो कर लगावता, वो कर लगावणो छोड़ दियो। किसानों ने आजाद किया, किसानों री सहायता करणी शुरू करी। एन राजा सहदेव आपरे जको भलाई रे काम रे मों लाग गया। तो महात्मा, इण प्रकार रो राजा ने एक असत्य रो मार्ग छोड़ा एन सत्य रे मार्ग माथे लगा दिया। तो दोस्तों, उम्मीद करूं आपने आ कहानी, बात, वीडियो पसंद आयो वेला। अगर बात अच्छी लागी वे तो अण वीडियो ने लाइक जरूर कर देजो, चैनल ने सब्सक्राइब कर लेजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा एन ऑल माथे सेट कर देजो। पासा मिलोला अगले दिन फिर नई बात रे हाथे, नई वीडियो रे हाथे। जद तक आप सबने हरिओम, जय महादेव जी री। तो आज आपने एक इण प्रकार री बात सुणावों, एक जिद्दी आदमी री। केवे नी, जिद तो केड़ी पकड़नी, जे कोई जिद पकड़ो तो वा जिद पूरी होनी चाहिए। यानी कंजूसी करो तो किण प्रकार करनी, नी तो थोड़े हारू कंजूसी नी करनी, उणूं कईं नी वे। तो इण बात ने आप बड़े प्रेम रे हाथे श्रवण करजो और चैनल माथे आप पहली बार पधारिया हो तो चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा एन ऑल माथे सेट कर दीजो। अपने हाथे आज हुंकारा भरे है नीमाराम जी देवासी। तो सबऊं पहला तो नीमाराम जी, आपरो बहुत बड़ो स्वागत है। राम राम। एन आपने और हुणने वाला सब भाई सैणों ने इण दीपावली रे पावन पर्व माथे घणे मोन शुभकामनाओं। अरे। तो आज आपे नीम जी बात करोला एक सूम आदमी री। अरे सा। यानी अगर सूमपणो तो करणो ही नी। अरे। जे सूमपणो करो तो पछे पूरी तरह करो। अरे। उणने जिद माथे एक दिन भगवान ही घरे आ जावे। एड़ो सूमपणो करो। अरे। नी तो नी कठे रिक्शे में जाता वो, एन धगले रे 12 रुपया किरायो होतो वे न आपे 11 दो कर लो, 11 घणा ही होई। अरे। वो तो के हूँ रुपयो छोड़ूं नी, आपे को रुपयो दो नी। तो पछे वो सूमपणो तो के में ही भळे कोई। भळे कोनी। अरे। तो एक गांव रे मऊं कोई गांव रा 10-15 जणा बारे कोई गंगा जी में तीर्थ करने वास्ते रवाने हुआ। अरे। तो गांव रे में एक लूम्बो जी नाम रा रेवता। अरे। बहुत बड़ा कंजूस आदमी। आप जाणो, कदी कोई मिनख ने जको मनवारी नी करे। अरे। बहुत बड़ा कंजूस आदमी। अरे। तो गांव रा हैंग मिनख बे गंगा जी हम्बे आने विचार देख्यो, लूम्बे जी ने बात तो कर दो। अरे। करें अपने हाथे हाली तो कऊं ठा। एन पसे आपां ने कही के थे मने कह्यो कोई। कह्यो कोनी। अरे। एन थे कह्यो वे तो हूँ जरूर थारे भेळो हालत। हालत। तो आ डाई माथे क्यों राखो? अरे। नी है तो जान बात तो कर दो। अरे। हालणो होयो अपने भेळो तो हाल जाई। एन नी हालणो होयो तो अपनी पूरी मेहनत आपे कर ले। अरे। वे हात आठ जणा आपरे हम परान दे लूम्बे जी री ढाणी। अरे। लूम्बा जी राम राम। के राम राम सा। की करो? के बढ़िया है। तो म्हे हैंग हरिद्वार जावां तीर्थ करण सारू। अरे। एन के है गंगा अठे तो आपे है जको हिनान करो जणो एक काम वे, आपणो स्नान ही वे। अरे। पर गंगा जी रे मों जान आपे स्नान करो नी, उठे दो काम वे। अरे। उठे दो काम वे, एक तो स्नान तो हो जावे, अरे। लेकिन एक शरीर माथे जिता पाप कियोड़ा वे नी, वे पूरा पूरा पाप है जका धोवीजे परा। धोवीजे परा, झड़ जावे। अरे। ए लूम्बे जी हूँ रामा सामा किया, एन उठे हेठा बैठा। लूम्बे जी कह्यो, आज इत्ता जणा भेळा हो न थे हैंग हदेरू जाओ? अरे। कह्यो, लूम्बा जी, म्हे तो जावां हरिद्वार। अरे। क्यों भाई, हरिद्वार कीकर जाओ? अण टेम रा म्हे तो कोई हुणियो ही कोनी। कह रे थे गम खाओ, गम खाओ, हुणनो कऊं है थोरे? अरे। थोरे हुणनो कऊं है? अरे। म्हे थोने केवण ने आया हूँ। कऊं केवण ने आया? म्हे हैंग तीर्थ करने जाऊं। ओ तीर्थ करने जाओ, जणो जान लूम्बे जी नी नेसो होयो। अरे। हुआ तो तीर्थ करने जाओ तो भले ही जाओ। अरे म्हे तो जावां ही हो, थोरे ना दियो ही म्हे आणो करो कोई। करो कोई। पण थे हालो के नी हालो? अरे। लूम्बे जी कह्यो, भाई मैं तो गंगा जी हालूं कोनी। अरे। गंगा जी में कऊं है? अरे। थे उठे जान हिनोन करो, हिनोन मैं अठे ही कर लेऊं। अरे। एन उठे गयो ही हिनोन कियो पछे पाप तो हाथों नी करो जणो पाप होणा बंद होई। एन हाथों पाप करो तो बे तो पाप सड़ता ही रही। पाछा सड़बो करे। भाई मारे तो गंगा जी हरिद्वार हालणो ही नी। अरे। कई मों बैठा बाने ठा पड़ गयो, बहुत बड़ा कंजूस है। जे हरिद्वार हाले तो उठे तो आप जाणो 1000 रुपयो रो खर्चो होई। अरे। एन 1000 रुपयो रो खर्चो लूंबे जी रे हाथों आप हूँ दईजे कोई। वे कोनी। अरे। केवो लूंबा जी, थे हाल जाओ भेळा, थोरो भाड़ो, खर्चो, मार्ग में जको भी खर्चो होई नी, दवाई धराधरी खर्चो थोरो मैं दे देऊं। अरे, भले काम सही जी। पण थे मारे भेळा तो हाल जाओ। अरे। हालो कन। कहो खर्चो पूरो थे देवो, के खर्चो पूरो मैं दे देऊं। तो लूंबे जी रो मन होयो। हाँ, हालो। तो पर हालो। अरे। पर भाई देखो, थे यूं करो, लिखा पढ़ो कर दो। उठे जान थे परा नटो तो। तो कौन चालो? हैं? थे परो को भाई खर्चो हमें दो कोनी, आ तो बात नी बैठे। अरे। कहो भाई मैं हात जणा हों, हैंग तो नटो कोनी। वो कहो लिखन लेणो हुवे तो मैं लिखन दे दो। अरे। लूंबे जी ने पोने रे माथे लिखन सैन करन दे दियो। जको भी लूंबे जी रो खर्चो होई नी मार्ग रे मो, वो पूरो पूरो खर्चो मैं देऊं। अरे। अब लूंबो जी उठूं रवाने होया भेळा भेळा। एने बेता बेता मार्ग में आप जणो ए मोटी मोटी बातों ठोके। अरे। कई है जको देश काल री पुरानी पुरानी बातों करे। अरे। एन बारी बात बतल हगळी हुआ ढूकी। अरे। अब कटे रोटी खावे तो लूंबे जी रे तो आप जणो जेब रे मो हाथ ही घालणो पड़े को नी। नी। आपरे जेब सुरक्षित है। ए लूंबे जी घरूं आठ आनो ही नी लियो। जरा जे घालवा रो काम ही कोनी जेब में हाथ। बात तो बात सही है, पर ए जको रुपया होता तो ही बे मिनख हाथे आ जका घालवा देता कोनी हाथ। अरे। लूंबे जी आपरे रुपयो ही लियो कोनी, फोगट रे मो गंगा जी हरिद्वार तीर्थ करावणे वास्ते ले जावे। अरे। एन आपणे तो करना तीर्थ, बीजो करणो कोण? अरे। अब ए जको वे बेवतो, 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 बेवतो ठेठ हरिद्वार पूग गया। अरे। हरिद्वार पूगान उठे जावे जणो केवो हर री पेड़ी रे माथे दोन कियोड़ो वे नी, बो है जको घर री पेड़ी आन मिल जावे। अरे। दोन पुन हाथों कियोड़ियो। अरे। तो उठे हैंग हिनोन करे, हिनोन करे जणो कहूँ एक पंडो ने हवा रुपयो न रुपयो ने ओडोमणी देणी पड़े। देणा पड़े। वे उठे बेणा परा न पछे रुपया मांगणा हुरू कर दे। दे। लूंबे जी रे तो रुपयो देणो हदे कोनी। अरे। ओने बे रुपया देता देख लूंबे जी कह्यो, भाई, अठे तो हिनोन करण वाळो मारे ढूके कोनी। अरे। हिनोन थे तो कर दो। मूं हिनोन करूं तो बीजी जगह करूं। अरे। अठे मारे नी बैठे हिनोन करण। अरे। अरे तो ई लूंबा जी थे बीजी जगह जान कठे करो, है तो गंगा, तो भाई तो कहूं है गंगा भले कठी करो कोनी। अरे। वा भाई छोड़ो, पण थे इती बो में थे हरिद्वार आय गया, तो हाथों 2 रुपयो रो पुन तो कर लो अठे। अरे। कह्यो जो पुन तो करणो वे तो रुपया दो, मैं पुन करूं। अरे बेटे बाप, 2 रुपया में कीं कर देऊं। हाँ। मोरे कहूं बात हुई, मार्ग रे मो जितो खर्चो लागी नी, वो खर्चो देऊं। मैं यूं थोड़ी कह्यो गंगा जी माथे जान पुन करो जो खर्चो मैं देऊं। अरे। ओ पुन तो थोरे हाथों करो, एन हाथों कियोड़ो थोरे आडो आई, थोरे कोम आई। कोम आवे। एन एक वो आप है जो भजन में एक गाया करो ने, राम जी मिल जावे, नेसो राखो हाची बात रो। बात रो। मात पिता री सेवा करणी, तीर्थ गंगा मात रो। अठे दियोड़ो आगे मिलसी, लेणो हाथों हाथ रो। आपरे अठे दियोड़ियो आगे रे वास्ते। आगे रे वास्ते मिल जाई। एन अणे मो भगवान नाम रो कटौती को करे। अरे। एन में कोई टैक्स नी लागे। बिल्कुल। अठे आपे कमाई करो, घणी कमाई वे तो गवर्नमेंट टैक्स लगा दे। बिल्कुल। पण राम जी रे नाम रे माथे टैक्स नी लागे। आप जणो जिता नाम लेवो, जितो पुन करो, पूरो रो पूरो आपो ने मिली। अरे। अबे जको लूंबो जी अठे अठे फरे न, हाथों 1 रुपयो ही दईजियो नी। अरे। ए हाथ माल माल ने जको थाक गया। अरे। हैंग कई है जको मांगण वाला है जको ने वाने भोजन करावे, कई है जको उठे मांगता वाला ने 1 आना 2 आना बे दान में देवे। अरे। पर लूंबे जी तो कने आठ आने नी, दान में दे तो देखो। ए बैठा बैठा देखे। बैठा बैठा देखे। अरे। अबे वने कह्यो, भाई थे अठे ऊभा रो, मैं ही कठी मौको देखन स्नान करना जाऊं। अरे। कह्यो मौको देख लियो, अठे तो गंगा जी है, अठे तो पग पग मिनख ऊभा है। अरे। थे जाओ अठे ही खर्चो करनो पड़े के मूं मरियो ही खर्चो करूं कोनी। अरे। एन थे अठे आ नटिया हो, ओ विश्वासघात कियो है थे। अरे। बीजो म्हारे में एड़ो विश्वासघात होतो कोनी। अरे। के लूंबा जी, थोरे में हिनोन करणो वे, उठे हिनोन करन आवरा। एन सोम रा म्हे अठूं पासा रवाने होवां। अरे। ठीक है, तो हूँ जाऊँ हिनोन करने, हमार हिनोन करन आऊँ। अरे। अड़ने हिनोन करने वास्ते गया, दन री वधाण री टेम ही। एन वे जो पंडित लोग उठे हा नी, अरे। वे हैंग कहूँ आपो आपरे घरे गया परा। अरे। अब दन वधाण री टेम ही, हमें अठे हिनोन करने आवे कुण? अरे। अब उठे गया, आगे जको सूनी भाटा पड़िया, अरे। मोकळा पड़ी, विचार देख्यो अठे बैठ न आपणे नेसे हूँ आराम हनोन करो। हनोन कर लो। वे उठे बे आपरा कपड़ा बाहर मेल दिया। एन आप हिनोन करने बैठा, हर हर गंगे, हर हर गंगे, दो एक सळू माथे यूं पाणी नोयो। जड़े भगवान खुद है जको उठे पंडित बण अन उठे आ गया। अरे। अरे बासा, कांई करो? हनोन करो। तो हनोन तो करो, पण अठे दान पुण्य करणो पड़ी। अरे। इयो हिनोन कियोड़ो काम को आवे के दान पुण्य लेवण वाळो थू कुण है, मैं कुण हूँ? यो मैं अठे रो पंडित हूँ। अरे। एन जे दान पुण्य नी कीनो नी, तो जितो गंगा रो पाणी माथे लागो है नी, ओ ठीकरी हूँ घड़ घड़ ने हैंग उतारूं। उतारूं पासो। अरे। इण वास्ते वो दान पुण्य करणो पड़ी। अरे। कितो करणो पड़ी? 2 रुपया करणो पड़ी। अरे। कम कम 2 रुपया तो मने देणा ही पड़ी। अरे। के हमें हिनोन करण दे, पसे बात करो। के नहीं, हिनोन कियो पसे तो पसे काम नहीं आवे। अरे। अब पंडित जी कपड़ा तो ले लिया, पहला बोलो 2 रुपया। अरे 2 रुपया मैं तो घरूं लायो कोनी, घरूं लाया कोनी, नी लाया तो नोमे लिखा दो। अरे। एन उधारा लिख दो, जो मैं कदी उठे आऊं, जड़े थोकन 2 रुपया पासा ले लेऊं। अरे। कहो भाई, नोमे तो लिखावण वाली म्हारी को ढूके। अरे। अरे तो रोकड़ा दो, अरे रोकड़ा है कोनी, तो नोमे लिखा दो। हमें आ बात के तो रोकड़ा देणा के नोमे लिखावणा, जेब में तो आठ आनो ही नी। अरे। तो नोमे लिख दे, पण म्हारे कने है कोनी भाई, घरे है। अरे। तो 2 कोनी 3 रुपया लिख दे। अरे। अब उणे जको लूंबे बा कहूँ देख्यो, लूंबे जी देख्यो भाई, आपे तो जाता रहो, 5 कोस हेठी घर है आपणो तो, 5 किलोमीटर। ए कोई ओने घर ठा है नी, पतो ठा है नी, ए लारे कोनी आवे नी। आवी जे कोई। एन लिखाव तो आपणे कहीं लागे कोनी, के 2 कोनी 3 लिख दो आपणे। अरे। आपणा 3 लिख दो के। अरे। उणे जको वही परी खोल 3 रुपया लिख दिया लूंबे जी रे नाम। अरे। ठीक है, हमें हिनोन बीजो कर लो। हिनोन बीजो कीनो न कई संकल्प करवाया ने हैंग रड़ी रेट करवा ने कह्यो, हमें रड़ी नेसो है? के हाँ, हमें नेसो है। तो हमें जाऊं? जाओ, क्यों एक काम भले बाकी रह गयो। अरे। हमें इतो काम थे कर लियो तो एक नारियल तो मने दे सको। अरे। एक हरूप नारियल लान दो रो। कहो नारियल लाऊं कहनो, म्हारे कने रुपये कोनी। अरे। तो नारियल रो 8 आना लागी। कितना लागी? 8 आना। 8 आना। 8 आना थे म्हारे कने ले जाओ। एन, अरे, ओई उठे आऊं जणो भेळो ही थे तोरे दे दीजो। अरे। एन 8 आना है जको पंडित जी आपरी जेब में काढ़ दियो, लो नारियल लेन आवरा। अरे। ओ जान उठूं निकलियो, हमें पंडित जी लारे कोई देखे है नी। एन बे अपणा हाथी अठे ऊभा वे तो नी है तो भेळा भेळा घरे जाता रहो, 8 आनो काम आई मार्ग में भाड़ो। अरे। 3 रुपया तो बे अठे ही रिया, अपणे लारे वो आवे कोनी। अरे। एन 8 आनो उण दियो रो भाड़ो अपणे हो जाई। एन वेता और हाँ, होंग हाथी है जको और इसो ना पे करो खुद। अरे। ए भले के एक मन तो जावण नो कौल कियोड़ो, आवण नो कौल कोन, दुख दे हर हर। अरे। 8 आना पोने परोड़ा। उठे ग्या न वो हागी पंडित धके ऊभो। अरे। कहो, अठे कई करो लूंब जी? अरे। के नारियल लेवण आयो। के नारियल अठे को मिले? नारियल उण मार्केट में मिले। अरे। कहे, अरे बेटे रे बाप, वो तो अठे ही धके ऊभो। हमें जावां कहूँ, अठी अठी जोयो तो अरे होंगी हाथी तो बे तो घर रवाना हो गया। अरे। कोनी उठे हो कोन। अरे। उठे कोनी हो नी, इन कहो, हमें वो पंडित छोड़े तो है कोन। पण रुपया इना, ए नारियल इने देणो। अरे। 3 रुपया भेळा, ए जो 8 आनो ही पड़्यो रह्यो, अपणे लान दो पका। अरे। आगे मार्केट में जा, नारियल भाव पूछ्या के नारियल कितना रुपया? के 8 आना। 8 आना घणा है, 5 रुपया ले लो कन। अरे। 5 रुपया में नारियल भाई मोने पड़ता। खाया कोई। खाया कोई। अब कहूँ देखे एक भाई 3 रुपया बच जावे नी, तो मार्ग में काम आई। अरे। के आगे दुकान है, उठे जान पूछ लो। वो आगे दुकान माथे जान पूछ्यो, नारियल सहीजे तो ले जाओ। रुपया कितना? 5 रुपया लागे। कहना 5 रुपया, 3 रुपया ले लो कन। अरे। है? 3 आना ले लो, घणा ही होई। के 3 आना मने पड़ता खाया कोई। खाया कोई। आगे दुकान है, उठे जाओ परा। अरे। आगली दुकान माथे गया, उण जगह ही जान रेट पूछी, कह्यो, मैं तो है जको 3 आना लेऊं। कि 3 केना, 1 आनो ही घणो ही है। अरे। कि 1 आने मने पड़ता खाया कोनी, थारे नारियल सहीजे किता है? कि एक सहीजे। कर बेटे रे बाप, एक सहीजे तो एड़ो कांई होयो। आगे होलसेल मेला, उठे जाओ परा। अरे। अन उठे जको थाने दे देई। उठे जा नारियल मांग्या। किता री ब्याग? 1 आना। के मैं बहुत बड़ो दूर रो प्रवासी आदमी हूँ। अन थे 1 आनो मांगो अन 1 आनो मारे कने है कोनी, एक आध नारियल दो थोरे कऊं फर्क पड़े? अरे। वह देखियो कोई बाहरलो आदमी है, अन कने रुपया है कोनी, एक आध दो परो कहणो भाई, इयों कर, तू खेत रे में जा, अन उठे जको दे एक ढंग रो नारियल लेन आ। ले जी रो। वा भाई, वो फोगट रे में लेवण ने वास्ते उठे मो तो गयो तो परो। अन अठी अठी जोवे, ओई नारियल हकरो कोनी, ओई हकरो कोनी। मैं तो ही फोगट में लेवण नो कह दियो, तो कहीं ढंग रो ले जान दो बढ़िया। अरे। अन 8 आना आपणे पूरा बसे, मार्ग में आई कोम। अरे। अबे जको नारियल जोते जोते नारियल कोई पसंद आयो ही नी। अब खेत रे मालिक देखियो, ओ कोई मोटो व्यापारी है। अरे। अन एक नारियल मांगे, वो दे की पसे जो काले गाड़ी भरी हटूं। अरे। तो ये जको नारियल बतावे जकाई उणने दा ही नी आवे। अरे। के भाई थोने कोई दा आवे कोनी, तो मारे बेरो उबो है, बेरे कने उबो है झाड़को। अरे। नारियल गोड उबो है, उणे माथे नारियल लागोड़ा आप जो ना हो रहा, ए हागे मला नारियल है अठे। अरे। हूका जणो ए भेळा हो गया हमें। ठीक है, हमें जाऊं। तो खेत रे मालिक रे आगे कही है, जको उणने हाली बाळ दी काम करता। बने कह्यो, जाओ भाई, इने वो बेरे कने गोड उबो है, अन उण गोड ने बतान आओ रा। अरे। ए अठूं बेला बेला गया, जको वो गोड बता दियो। कि वो ठीक है, मूं देख लेऊं, थे थोरे भले जाओ। अरे। बे खेत रे मालिक रा आदमी आवे तो आपरे पास आया रा। ओ लूंबो जी कहूं कीनो, हौले हौले जको विचार देखण ऊपर सड़ो। अरे। ऊपर सड़ नारियल जको तोड़ में लेन आऊं। अरे। ओ हौले हौले ऊपर सड़ियो, ऊपर सड़ नारियल कहूं सीड़ो घणो वे। अरे। वो फरियो काट लेणो पड़े। इंज नारियल टूटे कोनी। टूटे कोनी। अने ठा हो कोनी, पगों रे में गाढ़ घणो ही हो। अरे। तो सड़तो तो पकड़ ऊपर सड़ गयो। सड़ गयो। ऊपर सड़ियो, शरीर जमाजोड़ हो गयो, पसीनो वे गयो। अरे। नारियल पकड़ियो हाथ में, हमें नारियल तोड़ लूं रो। पगों रे विष में तो वो झाड़को पकड़ियो काबू। अरे। अन यूं धड़पाद रो करन वो नारियल पकड़ियो। अरे। यूं एक हिसक दीनी, दो दीनी, नारियल बेटो खासो पक्को। अरे। वो टूटो ही नी। हागड़ी जोर हूं हिसक दीनी, इनके पग ढीला हो गया। अरे। पग कहूं पसीनो ओड़ो जो सीकल गया। अरे। पग सीकलिया इनके नारियल हाथ में रह गयो। वो झाड़को यूं सेठी रह गयो। अरे। ऊपर यूं बेरे रे माथे नमोड़ो। ओहो। अब उण लटकन ढूक गया बेरे रे माथे। ओहो। विचार देखियो रे, आ केड़ी करी। खाती पीती डोकरी घर में घाल दियो घोड़ो। घोड़ो। रोज राबुड़िया खावती न में लूण मरस रो फोड़ो। फोड़ो। केड़ी करी, हाथे कीना कोमड़ा न देवे कणने दोष। अरे। अरे काजी थारी पालड़ी न कोंदा लीना खोस। अरे। बाढ़ कीनी भायाली कर कुटुम से रोस। अरे हाथे कीना कोमड़ा न देवे किणने दोष। पिवजी आया परदेस सूं राख्यो मन में रोस। अरे हाथे कीना कोमड़ा न देवे किणने दोष। कोम ही हाथे कर लिया, हमें मौत आई री। अरे। और नीचे जोयो, नीचे तो बेरो 60 हाथ रो। ओहो। अरे, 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 मौत आई। गजब रा घर कर दिया। ओ हाथ छूटो जणो दे अण बेरे रे मो। मो। आपे तो पासा वसो हो कोनी। अरे। हमें की करणो रियो? ओ जको लटकोड़ो न उबो रे, आवो रे, कोई आवो रे। वसाओ। वो रड़ रड़, अन उनी तो ए जको हाथ ही झल गयो है। ओहो। आवाज आवणी बंद होगी। अरे। अब हुणे कुण? अने जको घंटो 2 घंटा होया न खेत रे मालिक कह्यो, ई जी लटकण नो कह्यो वे नीम जी। अरे। तो 2-3 मिनट रे बाद में हाथ काया हो जावे। पण बेटी मौत माथे वे न पसे हाथ ऊपर बंधोड़ा वे तो हाथ छूटे आप 2 घंटा ही। गार्ड राखे। खासो गार्ड कोनी, हूना पड़ जावे तो हाथ हाथ तोने छोड़े कोनी। छोड़े कोनी। क्योंकि छूटो बाद में तो मौत है। बिल्कुल। अन तपणो जकी तपस्या कर दो, उणने के पक्की तपस्या। अरे। पसे मौत माथे वे जणो बा तपस्या पूरी करे, छोड़े है कोनी, हाथ अठो फुणे मूं उखड़े जड़ी। अरे। अड़ने जको उण खेत रे मालिक कह्यो, अरे वो व्यापारी कटे भाई साहब, करो छोड़ नया न बे नारियल सेक किना को किना। पतो करो। पतो करो, लार जाओ देखो। अरे। अब उण खेत रे मालिक रो एक आदमी आन देखे तो उण झाड़के टरे। अरे। देखियो रे, फांसी खा ली कई हुयो। अरे। आन दौड़ ना जोवे तो, अरे अठे की करे? के मत पूछो हमें थी। बसाओ। अन मने जको बसाओ जकी बात करो। अरे। अरे बेटी रे बाप, मैं कीकर बसाऊं? एन मारे कोई नीसो लेणो हाथ है कोनी। के हमें थूं कही जो मैं कर लेऊं, मने जो वसा जकी बात कर, थोरो है बेटी रे बाप, एन मने वसा। अरे। वा भाई, उणी दया आई, बापड़ो बारलो आदमी है। नारियल सही जे, अने ध्यान कोनी के नारियल कीकर तोड़े। अरे। न सड़ गयो माथे, ने वसाऊं तो वसाऊं कीकर, कहूं घोड़ो है। अरे। तो मैं घोड़े रे माथे सड़ वेरे रे माथे छलांग लगाऊं। एन मैं थारा पकड़ूं पग। अरे। पग पकड़ते ही घोड़े ने जो मारे पगों काबू पकड़ लेऊं, एन पसे घोड़े ने कुदाऊं, एन थारा पकड़ूं पग जणो थूं हाथ ऊपरूं छोड़ दे। छोड़ दे। एन थने जो बाहर काढ दे। अरे। एक देखो, एक बूढ़ियों री कहावत है। अरे। के गोईड़े रे सपेट में आन पीपली नी बळणो पड़े। अरे। कीकर? पीपली निर्दोष वे। अरे। एन वीजळी किण माथे पड़े? गोईड़े माथे। एन गोईड़ो जान पीपली रे मों जान बैठ जावे, जण बा पीपली नी बळणो पड़े। घणो ही वो बहुत ही बढ़िया धर्मी मिनख हो, पण जान कंजूस रे जान संग कंजूस रो करण ढूको, जण उणी देखो मौत आवे। अरे। उण कह्या, देखो भाई, मैं जको हिसक देती थी, छोड़ दीजो। अरे। एन उणे जको लूंबे जी रे मन में आई, हाँ, एक हूँ दो जणा रो जोर बत्तो वे। बत्तो वे। एन ओ तोणी घोड़ो ही बळे हाथे, एन आपणे नायळ हाथ में आ जाई। एन उणे बळ बंदियो, काठो पकड़्यो नायळ ने हगड़ो। पासो वो लेणो नारेळ। हाँ, नारेळ लेणो, काबू पकड़्यो हगड़ो। के हाँ, हम के आंगलियों ढीली नी पड़नी चाहिए। हाँ। ढीली पड़ी तो आपे तो बाहर जाता रहो, नायळ ऊपर रह जाई। अरे। नायळ आपणे ओ मोटोड़ो लेणो ओ। अरे। हम दी जको। अबे जको घोड़ो उण सेटी हूँ दौड़ायो है। अरे। एन घोड़े री छलांग यूं जोर यूं ऊंची नीची होण ढूकी। एन बेरे रे माथे वो घोड़ो कूदण ढूको न हालते घोड़े रे माथे उणे जो यूं पग पकड़्या। छोड़ दे हमें। एन उण जो काबू पकड़्या, हमके नायळ पक्को ही आई रो। जेड़े एन घोड़ो तो नीचे हो निकळ गयो। एन दो ही बे लटकण ढूका। अरे। अब कह रे बेटी रे बाप, थे छोड़ियो कोनी। के तो मैं तो बहुत बड़ी गलती कर दी। गलती कहूँ करी थे? तो गजब री गलती कर दी, बहुत बड़ी गलती कर दी। अरे। एन बेटी रे बाप, मैं तो कदी मिनख ने जको हालते नी सताया नी। अरे। एन थारे ने संग कियो, आज मारी मौत आई, थारे लारे टाबर मारा ही रोळी। अरे। मैं तो खेत रे मालिक ने बात ही नी करी, बोने परबर हुओ काम कर दियो। एन थे जको छोड़ियो नी। अरे। आ केड़ी करी हमें, हमें कहूँ वो न मती वो। तो ये जको नारियल थारे, अण नारियल कहूँ वो भले टिकणी पड़िया। अरे। के एड़ा कोन केड़ा, उण हाथ यूं बताया जेड़े तो पोंतरे में छोड़ दियो। छोड़ दे, दो ही बेरे रे। अरे। पण के नी, जिने जको भगवान रा हाथ माथे वे नी, कोई आदमी किन्ने ही प्रताप हूँ वस सके। वस सके। वो जको खेत आले मालिक रो आदमी हो, वो बहुत अच्छो प्रवृत्ति रो मिनख हो, वो नीचे पड़्यो, माथे जान वो कंजूस पड़्यो। अरे। जको उन्ने ही प्राण बस गया, उन्ने ही प्राण बस गया। दोनों री प्राण बस गया, पण हमें बेरो ऊंडो घणो अन मों हाको करे, बारे हुणे कोण? हुणे कोण? बारे कण हाको हुण जे दी। अरे। अठे खेत रे मालिक देख्यो रे, मेलो जो कोई आदमी मोई रे, रात पण ढूकी हमें। एन अजे आया कोनी, नी हुयो कहूँ। अरे। वो कने कोई मसाल ले परो न खेत रे मो फिरतो, फिरतो, फिरतो देखे तो पग बेरे तक तो आवड़ा, बेरे हूँ पसे पग दिए कोनी। अरे। घोड़ो उण बेरे रे कने ऊभो। उण टॉर्च करन देख्यो, बेरे रे मो टॉर्च करन देखणो पड़े दिन रही। अरे। टॉर्च करन जोवे, दो जणा रे माथा मो देख्या। वो तो रड़ रड़ न होड़ो कायो जको उण तो आवाज निकली कोनी। खेत आलो मालिक आलो आदमी हो, वो कहो, बारे काढो रे, बारे काढो। खेत रे मालिक है, मो काई करो? के मो काई करो, मत पूछो बातों, मो तो पड़ण आला पड़ गया। एन मने जको बारे काढो जकी बात करो। अरे। काढ़िया उण दोनों ने बारे। बारे परा काढ़, वो नारियल एक दियो, नारियल जको दियो जको ले लियो, पसे ठाओ हमें काई करो। अरे। हवे जको वो नारियल दियो जको ले लियो, ले जान उण पंडित ने वो नारियल दियो पंडित जी ने। अरे। पंडित जी कोण वे? तो भगवान खुद आ। रात रे उठ बैठा। अरे। वो नारियल परो देन कह्यो, हमें मैं जाऊं। हुआ ठीक है, थे तो जाओ परा। एन मने टाइम मिली जणो मारे बे 3 रुपया लेवण में आऊं। अरे। कह रो तो पोंतरे कोनी हंसणी आई रो, पण बहुत सेठी आणू को आई जनियो। अरे। अबे जको उठूं भाई साहब लूंबो जी तो रवाने हो गया। अरे। बेवता बेवता घरे आया। घर वाली पत्नी कहे, थे उठे ऊभा रो, मैं लाऊं थाली, वाली मो लाऊं, एन कलश लेन आऊं, एन थोने वधान पसे जको घरे लाऊं। अरे। एन हैंग मिनख आया, अठे जको जागणो जगई, उसरंग किया, मिनखों ने बुलाया, ब्राह्मणों ने जिमाया। अरे। रीति रिवाज हूँ हैंग काम कियो। थे बारे ऊभा रो, कम कम थोने वधाऊं, पसे आपणे ही है जको हैंग काम करो। अरे। के एड़ा डप्पा मने को आवे न। वधावणो तो वधा न आणो कर दे। है जो ये अड़ बूदे घर रे मो। के मिनखों ने किनी हुणावणो कोनी घरे आया रा। अरे। कने को कणन भळे मिलणे आई, मिलणे आई रोटी जिमावणी पड़ी, ओ काम मैं को है। अरे। कह्यो, बेटे रे बाप वधावण तो देणा हुआ भाई, थोने नी वधावणा तो म्हारे कहूँ, बे जाओ करे। अरने आ लुगावड़ी रोज कोन खावे। अपणे जको चार बामणों लान जिमा दो। अरे। एन धर्म होई। के ना रे, के ना ब्राह्मणों जिमावे, के नी, नी लावणा। और जिमावण वालो काम मैं हूँ वे कोनी। अरे। आपणे किने ही नी जिमावणा, के म्हारो कहणो मान लो। अरे। एन जिमा दो। एन नी है तो एकादी ने लान तू जिमाओ। अरे। घणा दन कोन खादा जणो के एकादी ने लान मूं जिमाऊं। अरे। एक दिन वो फिरतो फिरतो गयो अन हमें जो कोई पंडित जी मिलिया अन पूछो, पंडित जी रसोई कराणी है, तैयार बैठा हूँ। अरे। बोलो सामान। के किलो घी, किलो बेसन, किलो बादाम, पिस्ता। कहो बस, थोने कदी हमासर करूँ जणो आजो। अरे। हमार मारे मोरत कोनी के। अरे। एन पंडित जी समझ गया, इने खर्चो करणो कोनी, आपे कहीं बतो बता दे। अरे। इयो रोज पूछतो पूछतो एक पंडित जी हान पूछ्यो खर्चे रो, बहुत होशियार हा, माहिर हा, समझ गया इण बात ने। अरे। कंजूस है, इनो कंजूसपणो दूर करणो वे तो फोकट में जान जीमणो पड़ी। अरे। कहो बस, पाव आटो। अरे। कितो? पाव। पाव आटो। इतो घणो अणुवतो आमणे नी सहीजे। ए ठीक है आमणे। हाँ, कहो हाँ, ए ठीक है। तो घी बीजो, वे तो ठीक नी तो नी। अरे यार। अरे यार। हाक बीजो, वे तो ठीक है नी तो नी। अरे यार। हाँ, ए पंडित जी ठीक है तो हुआ। काले सुबह दिन उगते थे तोरे। आवजो रा। आवजो रा। हुआ भाई, दूजे दिन हवार रो के परा लूम्बो जी तो आपरे घरे गया परा। अरे। लूम्बो जी आपरे घरे गया ने आपरी पत्नी ने कह्यो, काले दिन उगे पंडित जी आई। अरे। एन बे मांगे जकी वस्तु देजे परी आपरे पास जिमा दीजे। ठीक है। मैं जाऊं कटी मारे काम काज वास्ते। अरे। हुआ थे थारे भले जाओ परा। लूम्बो जी तो आपरे कटी बारे गया परा। दूसरे दिन पंडित जी आया ने कह्यो, पंडित जी बोलो, कह्यो है जको आप है जको मादलिया पर तो हीरो बणावणो पड़ी। एन मने एक ने जिमायो थने धर्म को वे। अरे। तो कहूँ कम कम तो ही मारे हाथे हाथे 101 बामण जिमाणा पड़ी। अरे। एन बा बात मारे हैंग लूम्बे जी होड़ी है। अरे। थे तोरे 101 बामण रो खाणो बणा दो, एन मैं नी है तो हेलो कर दूं। अरे। तो हुआ ठीक है, मैं तैयारी करूं, थे हेलो कर दो। अरे। दो जणा ने वड़िया बुलाया, सामान घी न आटो न मैदो न लायो, एन कड़ाव रे मो घाल ने जको फेरणो कियो हुरू। अरे। एन मादलिया पड़तो बणायो हीरो, पाड़े नमकीन कई हाग न भुजिया न बणाया। अरे। पुड़ियों तली। 101 ब्राह्मण जिमायो हो। पंडित जी मोळा मोळा बैठा। कहो पंडित जी मोळा कीकर बैठा? अरे। कहो इयो जिमावड़ो ओ भोजन काम नी आवे तो, ओ राक्षसी भोजन है। अरे। तो कऊं करणो पड़ी? के जिमा परो एन एक एक आनो माथे दान में देणो पड़ी। अरे। जणो जान थोरो भोजन सफल होई। तो एक एक आनो दान में देवो, एक एक आनो दान में देणो शुरू कियो जको 100 पंडित जी आ जको ने एक एक आनो दान में दे दियो। अरे। तो पंडित जी थे मोळा मोळा क्यों बैठो? के बंदे रे पूरो 1 रुपयो सहीजे। अरे। के भाई देव, 1 रुपयो दियो पंडित जी ने हमें। के हाँ, हमें बस ठीक है। हमें 101 पंडित ने जिमा दिया। पंडित जी आपरे घरे गया। घणा जणा ने जिमा जणा बर्तन ही खासा वे। अरे। बे बर्तन रो ढगलो कियोड़ो, बैठा बर्तन धोवे। अड़नो जको लूम्बो जी शाम रा घरे आया। अरे। घरे आन देखे रे, दन री बदवाणी टेम है, हरदी लाग जाई, करो कमो। अरे। कहीं कोन बर्तन धो, इतना बर्तन ऐंठाड़ा की करे। अरे। कोई साफ सफाई करी, सफाई कटे करी? पंडितों ने जिमाया। थे केन गया था? थे केन गया था? आवे जको मांगे जको चीज परी दीजी। अरे। अरे तो मांगे जको दीजी, पण मांग्यो कऊं? के मांग्यो कऊं, 101 बामण जिमाया। भळे? भळे कऊं, मोळा पड़ता देख्या जणो आनो आनो हेंगो ने दान में दियो। भळे? अरे। भळे कऊं, मैंने पंडित जी जको ने रुपयो दियो। भळे? अरे। भळे कऊं, रवाने कीना राजी खुशी। अरे बेटी रे बाप, थे तो गजब रा घर कर दिया। अरे। एनो रुपयो कन्ने थको गमायो। अरे। एन मैं मारे हाथों उठे गंगा जी गयो तो ही को दियो नी। अरे। हैं, उठे उधारो लेन बो नारियल देन आयो। अरे। एन 3 रुपया नौ में मड़न आयो, बई बोई उठे रियो, बोई लारे को आवे ने। अरे। एन थे रुपया गमा दिया, रुपया मने पासा लाणा पड़ी। अरे। कहो भाई, मैं तो मारे हाथों दे दिया, अन थोरे लाणा वे थे जाणो, अन भगवान जाणे भाई। अरे। कहो मैं काले दिन उगते लारे जाऊं। दूसरे दिन डोंगड़ी परी लेन लारे लारे रवाना। पंडित जी बात ने समझ गया। लारे तो वो पको ही आई। अरे। एन पंडित ने कहे, ध्यान राखजे, लारे आवे तो मने हमासार कर दीजे। अरे। एन पंडित बारे कोई सोना सुखती, देख्यो उण लूंबे जी ने आवता ने के वो तो वो आवे। अरे। अन हाथ में गेड़ी लेवड़ी है, दोरा घणा कूटी थाने। अरे। थे कियो कहूँ कोई चोरी तो को करी नी? चोरी तो को करी नी, पण खासा दिन रो खार काढण आयो हूँ। अरे। तो हमें कहूँ थू थारे बारे बैठी रे, अन मोली मोली, अन मैं माथे ओढ़ हू जाऊँ। अरे। अन आवे जणो थू कह दीजे, काले कौटा किणी करी रसोई जीम आया जणो हूता। अन मैं दो तीन जगह वेदियों ने बुलाया जणो बे तो कहे, म्हारे कने कारी है को। अरे। अन कह्यो, कटे पंडित जी कटे? पंडित जी तो मां हूता है। हूता थे हेलो करो बारे। हेलो करो कहूँ पग ही ठाए को मडन। क्यों? के काले कौटा किणी करी रसोई, अन जीमन आवता मैं होमे जान ऊंसान लान होण्या है। दो तीन जणा वेदी आया न वे के म्हारे कने तो इणी दवा है कोनी, पेट रे में जहर पड़ गयो। अरे। हमें कहूँ भाई, हमें भगवान जाणे। कई वो इन, हमें तो दो जणा ने बात करी है, भले गांव रे मनकों ने हेलो करूँ, काल रसोई किणी करी करी है। अरे। अन अठे तो लूंबे जी रे तो पगों रे नीचे जमी हरकी। ए मारिया, रसोई कराई, रुपया ही खर्च किया, अन घर री धूड़ ही उड़ा दी हैंगी। मैं तो जिंदगी में ओ दान पुण्य तो करूँ कोनी। अन दान पुण्य करे वारो तो संग ही करूँ नी। होभाग एड़ो मळ्यो। अन ओ होभाग मळ्यो, हमें कहूँ करूँ। अरे। तो के हमें कई कियो ही कोनी, पंडित जी कटे, मने मिलाओ तो खरी। के पंडित जी तो बोले कोनी। अरे। ना मने तो बात तो करनी पड़ी। अरे। मों बैठा बात कर लो, पंडित जी, पंडित जी, पग झालिया, पंडित जी तो बोले ही नी। अरे। अकी नोम ही नी ले पंडित जी। पंडित जी थे को जो कर दूँ ना मैं। पंडित जी बोले नी, पंडित ने कह्यो, मने पूछो, ए तो बोले है कोनी, ए अगर और कई हो गयो तो म्हारा टाबर रुळ जाई। अरे। तो करो कहूँ, करो कहूँ, 7.5 रुपया लान दे दो, अर म्हारे काम आ जाई, अन मैं कहूँ कोनी फलाणे की रसोई करी, रसोई थारे घरे करी। अरे। के रसोई तो म्हारे घरे करी। तो थारे ज काम आया, जहर जिमाया थे। अरे। के मैं नी जिमायो। तो 7.5 रुपया हमार जान लेन आऊँ। अरे। अने वठूं ले डोंगड़ी सीधा घरे गया ने कह्यो, साबी दो, पेटी बक्से री साबी दो। अरे। अरे तो ही करो कहूँ? के ए बातों पसे पूछूं, पहला बक्से री साबी दो। अरे। साबी लेन, रुपया 7.5 लेन, भले पंडित जी ने दिया। हमें थे म्हारो नाम मत लेजो। अरे। पंडित इने कह्यो, नाम ही नी लो, थे थारे बोला बोला घरे जाओ और पग मत करजो अठे। अरे। नहीं तो मिनख कही है पग किणरा है, पग जोई मिनख। ओ तो आपरे लूंबो जी तो घरे आन बैठ गया, मोला मोला बैठा, गजब रा कर दिया। हाथों कदी पावलो ही नी दियो, गंगा जी जान पुण्य नी कीनो। ए जको ओनो ओनो दियो तो 100 पंडितों ने ओनो ओनो वने दे दिया। 1 रुपयो पूरो एक पंडित जी ने दे दियो, 7.5 इने दे दिया, रुपया ही रुपया खर्च कर दिया। अरे। बोला बोला लूंबो जी घरे जान बैठा, घर री स्त्री पूछ्यो। अरे। कह्यो, की करो यो मोला मोला की कर बैठा? मत पूछ। अन मने कई पूछणो नी। अरे। म्हारो है जको नाम ही नी लेणो। अरे। अन तू मने पूछे के वास्ते? अरे। जो होयो जको हो गयो। तो होयो कीकर? कीकर कहूँ, थे बोने ओढ़ावणी बराबर करी कोनी। तो हूँ भले करन आयो। अरे। भले करी जणो पुण्य होयो, ई पुण्य कहणो वे। वाह भाई, बहुत ही बढ़िया काम कियो। आ मन में जाणे पुण्य तो केड़ो कियो, कठी जान भले है जको माडी कठी फंस्या होई, पण हम आपणे क्यों कहे, आपणे क्यों करनो पूछ। अरे। हाथ हूँ देवड़ियो तो आडो ही आए। अरे। अड़ने महीनो होयो, 2 महीना होया, ऊपर हाल रे माथे बैठा बैठा लूंबो जी एक दिन यूं अठी अठी जोवे आकाश रे हमें। अरे। जड़े ने एक पंडित जी आवता दीहे, जका गंगा जी में मिलिया न, अरे, आगे। वे ही पंडित जी हाथ रे में लीवड़ो खड़ी होन आवे। अन अठूं डागले हूँ दौड़ता दौड़ता नीचे उतरिया न घरवाली स्त्री कह्यो, पतिदेव, इयो कीकर उतरिया हो? अन ऊपर कोई तूफान वगैरह आयो रो? अरे। के तूफान कोनी, तूफान ही भारी आयो। अरे। होयो कीकर? कीकर कहूँ, एक पंडित जी आवे। अरे। केड़ा? केड़ा कहूँ, गंगा जी गयो जको 3 रुपया नोमे लिखान आयो। अरे। बे देणा पड़ी। तो देणा नोमे लिखाया तो देणा ही पड़ी। तो नोमे कहना लिखाया, बे कोई मैं लिया थोड़ा ही। अरे। तो वे तो उण आप ही नोमे लिखिया। उणने देणा आन म्हारे कने हा कोनी तो आणो कर दे, बे नोमे क्यों लिखिया? पण उण म्हारे नोमे लिख दिया न वो आवे। अन उणने देणा पड़ी। कह्यो रे तो देवो परा, के हमें नोम नी लेणो देवण वालो तो। अन देवण वाली बात म्हारे बैठे कोनी, ढूके कोनी। अरे। हमें थू थारे बा बात तो गम खा, अन मैं जान मो हो जाऊं, थू कह दीजे लूंबो जी तो गया परा। पतिदेव रा पैकेट बोल गया, आ थू कह दीजे मैं। अरे। वाह भाई, अण कह्यो भाई, आ तो मैं हूँ कहीजे कोनी, तो बीमार रो कह दीजे। अरे। ठीक है, बीमार रो कह दे। वाह भाई, मो जान लूंबो जी तो माथे ओढ़न हो गया, अड़ने जको पंडित जी आन कहे भाई कटे, घर रा कटे? कह्यो महाराज, बे तो गंगा जी गया कई दिन पहला, तीन एक महीना पहला। अरे। पासा आन हुता है, बीमार है, माथे ओढ़ूड़ा है, जको बोले ही है कोन। अरे। बोले ही है कोन। ठीक है भाई, मैं बारे वास्ते कोई वैद्य वगैरह बुलाऊं। अरे। मैं ही बैठा हूँ बे, मैं हूँ बोली दो बात करी जणो मैं जाऊँ, मिलिए बिना तो मैं अठूं जाऊँ कोनी। अरे। अब एक दिन बीती, दूसरे दिन घरे जान घरआळी कह्यो, रे बेटा रा बाप, बे तो थूं मिलिए बगैर जावे कोनी। अरे। तो कह दे के बे तो गया परा। अरे। एन थू मने आंगणे में नोख दे, रोणो शुरू कर दे। अरे बेटे रे बाप, जीवता क्यों मरो? एन जीवतो मरणो मिनख कहूँ कई, आमणे घरे मिनख वैसे ही को आवे। अरे। कोनी को आवे, थू थारे रोणो चालू कर दे। अड़ने जको पंडित जी तो बारे बैठा। एन पंडित जी ने जान कह्यो, मारे पति देव तो बीमार घणा, एन वे तो गया परा। अरे। हुआ भाई, एड़ा ही भाग आ। अरे। एन जजमान नी मिलिया तो कईं कोनी। मारे तो मिलण जाणो, एन हमें मैं मेलो तो हुओ। और जको 12 दिन करान ही जाऊं। अरे। आ पासी आन कह रे, वो तो के 12 दिन करान जाऊं। के थू थारे रोणो बंद मत कर। अरे। थू थारे रोयो जा, वो हमार जातो रही। अने जको अठी अठी लकी आन 10-15 एक आदमी आया। एन आंगणे में पड़ा ले जावण री तैयारी कर दी। अरे। एन अण कह्यो, मारे पतिदेव रवाने होण ढूका, एन मने मुंडो तो बता दो, भले देखे कन। आ मुंडो देखणो मस करन कोन में जान कह्यो, बेटे रा बाप, हमें तो बोल जा। अरे। एन ए जीवते ने बाळ दई। एन थू हमें बोल जा। अरे। कह्यो, थू नोम ही मत ले, मैं रुपया नी दूं। अरे। मैं हूँ 3 रुपया को दई जन मरणो कबूल है। अरे। एन ए को बाळे ने थू थार होश मत कर। जड़े आंगणे में ले जावण री तैयारी कर दी। अरे। ले दे शमशान घाट रे वो। चिता बणाई है। अरे। एन माथे जको लकड़ियां ठोक दिया। तूळी देवणी टाइम I इनके, तूळी दो भाई। तूळी देवणी ढूकान पंडित जी जान कोन में कह्यो, भगवान महाराज, बेटे रे बाप बळे क्यों है? अरे। के थू रुपया क्यों मांगे? अरे। अरे बेटे रे बाप, रुपया क्यों मांगे? थारा रुपया मैं छोड़िया, तो वह रुपया छोड़िया तो बळूं ही कोनी। अरे। झट दे जण बैठा हो गया। जणो भगवान कह्यो, इतो जिद करे नी, तो ए जको भले ही भक्ति भले ही केड़ी वो जिद्दी भक्ति से होती, पण इतो जिद करे तो काम आवे। वो मरने तैयार हो गयो, बे रुपया छोड़ा दिया ने भगवान रा दर्शन ही उन्हें हाथों हाथ वे गया, भगवान ने दर्शन देणा पड़्या। तो आ तो कंजूस री बात ही, कंजूसपणो करे तो जे कंजूसपणे रो कोई माप नी वे। एन वो मौत खावण ने तैयार हो गयो, मरण ने तैयार हो गयो, पण उन रुपया नी दिया। रुपया नी दिया, कई रुपया फालतू रा भुगत दिया, लेकिन गंगा जी जान उन्हें जको तीर्थ होया कोनी। तो कह नी, कीड़ी हंते न तीतर खावे, एन पापी रो धन परले जाए। परले जावे, इण प्रकार जावे। यानी जठे देणो वे, उठे देईजे कोनी, एन जठे नी देणो वे, उठे जको घणो देई जावे, माड़ी लारे फेंकी जावे। अरे। तो हमेशा अनीति रो धन भेळो नी करणो और धन हमेशा मेहनत रो भेळो करणो। एन जठे ठाए वे, उठे 5 रुपया अपणे लेखे लागता वे, उठे 5 री जगह 3 ही दो, 3 री जगह 1 ही दो, पण भाई हंसन देणा। देणा चाहिए। एन वो कहे नी, चोखा चावल मोट बाजरा घर में आगा मेले और आए अळिया धान काकरों वाला मोंगणियों ने घाले। यानी घरे जको आसा आसा धान रळका रळका ने मों मेले, अन घरे आवड़ा साधु स्वामी वे, वने काकरों वाला घाल दे। अरे। ओपे घालों के वास्ते के भाई अपणे दिवड़ो आडो आवे। आडो आवे। एन पछे ओपे काकरों वाला घाला जणो अपणे आगे केड़ा मिले? काकरों वाला। काकरों वाला। तो दान पुण्य हमेशा करतो रहणो चाहिए। और इतो मूंजीपणो, इतो कंजूसपणो, इतो सूमपणो, इतो मक्खी चूस कदेई नी बणनो चाहिए। तो दोस्तों, उम्मीद करूं आपने आ बात वीडियो पसंद आयो वेला। अगर बात अच्छी लागी तो वीडियो लाइक कर दीजो, चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा एंड ऑल माथे सेट कर दीजो। पासा मिलोला फिर कोई नई बात रे हाथे। जद तक आप सबने हरिओम, जय महादेव जी री।